गुरुदेव, शरणागतं गुरुदेव। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परं ब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः। मङ्गलम् ओंकार मङ्गलम् गुरु मङ्गलम् गुरुवार मङ्गलम्। सुस्वागतं गुरुदेव। स्वागतं गुरुदेव। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनू देख लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनू देख लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनू देख लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनू देख लैण दे। मैनू देख लैण दे, मत्था टेक लैण दे। मैनू देख लैण दे, मत्था टेक लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनू देख लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनू देख लैण दे। गुरां दी सूरत रब दी मूरत, गुरां दी सूरत रब दी मूरत। रब दा एह सरूप मैनू वेख लैण दे। रब दा एह सरूप मैनू वेख लैण दे। मैनू वेख लैण दे, मत्था टेक लैण दे। मैनू वेख लैण दे, मत्था टेक लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनू वेख लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनू वेख लैण दे। बूटे बूटे पानी लांदे, सुक्के बूटे हरे बनांदे। बूटे बूटे पानी लांदे, सुक्के बूटे हरे बनांदे। एह तां माली बन के आया, मैनू वेख लैण दे। एह तां माली बन के आया, मैनू वेख लैण दे। मैनू वेख लैण दे, मत्था टेक लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनू वेख लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनू वेख लैण दे। जित्थे सतगुरु चरण टिकांदे, जित्थे सतगुरु चरण टिकांदे, डुबदे पत्थर भी तर जांदे। जित्थे सतगुरु चरण टिकांदे, जित्थे महाराज का डेरा ना, जहाँ पे आश्रम है महाराज जी, उस जगह में कभी बटावा चलते थे। लोग दिन को आने के लिए भी डरते थे, लोग दिन को आने के लिए भी डरते थे, रात को तो बड़ी दूर की बात है। लेकिन जब से महाराज जी वहां अति विष्णु यज्ञ किया, तब से वहां पे इतनी शांति है। और जो लोग उस स्थान में अब आते हैं, उनकी हर मुरादें पूरी होती है। किसी के घर संतान नहीं तो संतान होती है, किसी के बच्चे नौकरी नहीं मिलती, नौकरी लगती है। हर मनोकामना उस पवित्र स्थान में आकर के हर इंसान की पूर्ण होती है। मैंने देखा 20 साल से, 22 साल से। इसलिए कहते हैं, संत को सब लोग नहीं पहचान सकते। रावण चार वेद पढ़ा था और रावण ब्राह्मण था। विभीषण समझाता था रावण को, भैया, राम परमात्मा है, राम की शरण जा। लेकिन मूढ़ अभिमानी, क्योंकि किसी को धन का अभिमान होता है। रावण देखता ही रहा, सारी उम्र भर सोचता ही रहा, राम परमात्मा या साधारण। और विभीषण ने कुछ नहीं सोचा, तुरंत जाकर के राम की शरण गए और राजा बना दिया विभीषण को। और उसी रावण का भाई था विभीषण। रावण सारी उम्र भर सोचता ही रहा, लेकिन रावण ने लंका का भी नाश कर दिया। सब लोग, कई लोग, हजारों करोड़ों लोग, स्त्रियां विधवा हो गए रावण की करतूत से, क्योंकि राम को नहीं पहचाना। साधु संत को सारे ही नहीं पहचान सकते। इसलिए कहते, जित्थे सतगुरु चरण टिकांदे, डुबदे पत्थर भी तर जांदे। साढ़े महाराज की शरण में जो एक बार आ जाता, तो बार दूसरी जगह सिर नहीं झुकाता, क्योंकि ब्रह्म ज्ञानी की पहचान कोई, जिस पर राम की कृपा होगी, जिसके पाप थोड़े होंगे, वो पहचान सकते। सब लोग नहीं, पापी लोग नहीं पहचान सकते, अहंकारी लोग और संत को नहीं पहचान सकते। इसलिए मैं तो सोचती हूँ, हम कितने धन्य हैं, हमारे ऊपर भगवान की कितनी कृपा जो हमको ऐसे महापुरुषों का संग मिला। जित्थे सतगुरु चरण टिकांदे, डुबदे पत्थर भी तर जांदे। डुबदे पत्थर भी तर जांदे। जित्थे सतगुरु चरण टिकांदे, जित्थे सतगुरु चरण टिकांदे, डुबदे पत्थर भी तर जांदे। डुबदे पत्थर भी तर जांदे। तारण वाला, ये तारण वाला आया मैनू वेख लैण दे, ये तारण वाला आया मैनू वेख लैण दे। श्री राम हरि बोल, जय हो। गुरां दी महिमा गाई न जाए, गुरां दी महिमा गाई न जाए, गुरां दी महिमा गाई न जाए। गुरां दी महिमा गाई ना जाए। मेरा सतगुरु बन के आया, मैनू वेख लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनू वेख लैण दे। मैनू वेख लैण दे, मत्था टेक लैण दे। मैनू वेख लैण दे, मत्था टेक लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनू वेख लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनू वेख लैण दे। बोलो श्री सतगुरुदेव भगवान। मेरे सतगुरु दीन दयाल काग से हंस बनाते हैं। मेरे सतगुरु दीन दयाल काग से हंस बनाते हैं। मेरे सतगुरु दीन दयाल काग ऐसे हंस बनाते हैं। मेरे सतगुरु दीन दयाल काग से हंस बनाते हैं। श्री राधे। सभी बड़े भाव से सभी गुरु गायक से, सभी गायक बड़े भाव से। अजब है गुरुओं का दरबार बड़ा, यहाँ भक्ति का भंडार। अजब है गुरुओं का दरबार, जहाँ भरा भक्ति का भंडार। शब्द अनमोल सुनाते हैं, मन का भरम मिटाते हैं। शब्द अनमोल सुनाते हैं, वो मन का भरम मिटाते हैं। मेरे सतगुरु दीन दयाल काग से हंस बनाते हैं। मेरे सतगुरु दीन दयाल काग से हंस बनाते हैं। ताली, हरि बोल। सभी बड़े भाव से ताली की सेवा करते हुए श्री राधे। हरि बोल श्री राधे। गुरु जी देते सत का ज्ञान, जीव का हो ईश्वर में ध्यान। गुरु जी देते सत का ज्ञान, हो ईश्वर में ध्यान, वो अमृत को। देते सत का ज्ञान हो, जीव का हो ईश्वर में ध्यान, वो अमृत खूब पिलाते हैं, मन की तपन मिटाते हैं। वो अमृत खूब पिलाते हैं, मन की तपन मिटाते हैं। मेरे सतगुरु दीन दयाल काग से हंस बनाते हैं। मेरे सतगुरु दीन दयाल काग से हंस बनाते हैं। श्री राधे, हरि बोल। जय। गुरु चरणों का ध्यान, तुम्हारा हो जाए कल्याण। कर लो। गुरु चरणों का ध्यान, तुम्हारा हो जाए कल्याण। भव से पार लगाते हैं, सारे दुख मिटाते हैं। वो भव से पार लगाते हैं, सारे दुखड़े मिटाते हैं। मेरे सतगुरु दीन दयाल काग से हंस बनाते हैं। मेरे सतगुरु दीन दयाल काग से हंस बनाते हैं। श्री राधे। गुरु जी कुछ नहीं लेते दाम, वो रखते भक्तों का ध्यान। गुरु जी कुछ नहीं लेते दाम, वो रखते भक्तों का ध्यान। अपना मान लुटाते हैं, सभी का कष्ट मिटाते हैं। वो अपना मान लुटाते हैं, सभी का कष्ट मिटाते हैं। मेरे सतगुरु दीन दयाल पर काग से हंस बनाते हैं मेरे सतगुरु दीन दयाल, काग से हंस बनाते हैं। श्री राम हरि बोल। अजब है गुरुओं का दरबार बड़ा, जहाँ भक्ति का भंडार अजब है। गुरुओं का दरबार बड़ा, जहाँ भक्ति का भंडार, शब्द अनमोल सुनाते हैं, मन का भरम मिटाते हैं। शब्द अनमोल सुनाते हैं, मन का भरम मिटाते हैं। मेरे सतगुरु दीन दयाल, काग से हंस बनाते हैं। मेरे सतगुरु दीन दयाल, काग से हंस बनाते हैं। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय। उमापति महादेव की जय। लक्ष्मी नारायण भगवान की जय। ओम नारायण, हरि ओम नारायण, हरि ओम, हरि ओम नारायण, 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 हरि ओम नारायण, हरि ओम, हरि ओम नारायण। ओम नारायण, नारायण, हरि ओम नारायण। ध्यानमूलं गुरुर्मूर्ति। पूजामूलं गुरुपदम्। मन्त्रमूलं गुरोर्वाक्यम्। मोक्षमूलं गुरु कृपा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परं ब्रह्म। तस्मै श्री गुरुवे नमः। ओमकाराय नमः। ओम केशवाय नमः। ओम माधवाय नमः। ओम राधे कृष्णाय नमः। बंसी विभूषित करानाभ नीर धावा। पीतंबराधरुण बिंबफलाधरोष्ठतावा। पूर्णांगो सुंदर मुखा द्राविंद नेत्रा। कृष्णा परम तत्व किमपि हम ना जाने। ॐ श्री गणेशाय नमः। ॐ श्री सरस्वती देवाय नमः। ॐ श्री परमात्माय नमः। ॐ मुनि वेद व्यासाय नमः। ॐ मुनि शुकदेवाय नमः। ॐ श्री कुलदेवाय नमः। ॐ श्री सतगुरुदेवाय नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वब्रह्मणेभ्यो नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वसन्तपारिभ्यो नमः। तन्नो कपि प्रचोदयात्। ॐ वायुनन्दनाय नमः। शंकर भगवान की जय। श्रीमद् भागवत महापुराण की जय। गौरी गणेश भगवान की जय। स्थान देवता की जय। ग्राम देवता की जय। जयकारा शेरावाली दा। बोल सांचे दरबार की जय। मेरे यार बंसी वाले, गलियों में मेरी आजा। मेरे यार हारां वाले, गलियों में मेरी आजा। गलियों में मेरी आजा, मुखड़ा यरा दिखा जा। गलियों में मेरी आजा, मुखड़ा यरा दिखा जा। मेरे यार बंसी वाले, गलियों में मेरी आजा। मेरे यार हारां वाले, गलियों में मेरी आजा। गलियों में मेरी आजा। अन्नी ओम मेरी आ जा। मेरे यार बंसी वाले, अन्नी ओम मेरी आ जा। श्री राधे हरि बोल। सब लोक लाज खोई, चुपचाप बैठ रोई। सब लोक लाज खोई, चुपचाप बैठ रोई। अपना नहीं है कोई, अपना नहीं है कोई। अपना हमें बना लो, अपना नहीं है कोई, अपना हमें बना लो। मेरा नहीं है कोई, अपना हमें बना लो। ओ मेरे यार मुरली वाले, अन्नी ओम मेरी आ जा। मेरे यार हार वाले, अन्नी ओम मेरी आ जा। गलियों में मेरी आ जा। खड़ा जरा दिखा जा। गलियों में मेरी आ जा। खड़ा जरा दिखा जा। मेरे यार बंसी वाले, अन्नी ओम मेरी आ जा। मेरे यार हार वाले, अन्नी ओम मेरी आ जा। सभी बड़े भाव से गाइए, श्री राधे हरि बोल। उठाइए दोनों हाथ, बड़े भाव से ताली की सेवा करते हुए। श्री राधे। मेरे लिए जानी, घर घर की खाक शानी। तेरे लिए ओ जानी, घर घर की खाक शानी। गलियों में फिरूं दीवानी, गलियों में फिरूं दीवानी, आकर गले लगा जा। गलियों में फिरूं दीवानी, आकर गले लगा जा। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आ जा। मेरे यार हार वाले, गलियों में मेरी आ जा। श्री राधे। कब तक हो श्याम प्यारे, मन को रखूं मैं मारी। कब तक हो श्याम प्यारे, मन को रखूं मैं मारी। जीऊं मैं किसके सहारे, जीऊं मैं किसके सहारे, अपना बना लो। जीऊं मैं किसके सहारे, अपना हमें बना लो। मेरे यार बंसी वाले, गलियों में मेरी आजा। मेरे यार हार वाले, गलियों में मेरी आजा। गलियों में मेरी आजा। अपना राह दिखा जा। गलियों में मेरी आजा। अपना राह दिखा जा। गलियों में मेरी आजा। गलियों में मेरी आजा। राधे गोविंद गोपाल राधे। श्री राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे गोविंद गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद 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 गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद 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 गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। श्री राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे गोविंद गोपाल राधे। राधे गोविंद गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे गोविंद जय हो। श्री राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। जय हो। श्री राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे गोविंद गोपाल राधे। राधे गोविंद गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद। श्री राधे राधे गोविंद गोपाल राधे। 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 श्री वृंदावन बिहारी लाल की जय। हरि ओम नारायण। ओम नारायण। ओम, ओम नारायण। पिछले चला रहे ना? चला रहे? ओम नारायण। नारायण हरि, हरि हरि नारायण हरि। 88,000 ऋषि मुनियों के बीच माँ गंगा की पवित्र वेदी पर बैठे शुकदेव भगवान राजा परीक्षित को कहते हैं, राजन, इस संसार विच दो वंश चले, इक सूरज वंश ते इक चंद्र वंश। सूरज वंश विच भगवान श्री राम आए। उंदे आने कन्नै इस वंश दा नाम बड़ा उच्चा होई गेआ। और चंद्रवंश विच भगवान श्री कृष्ण आए, उंदे आने कन्नै भी एह् वंश बड़ा उच्चा होई गेआ। और चंद्रवंश विच गै भगवान कृष्ण। चंद्रवंश कुत्थों चलेआ? नारायण। ब्रह्मा जी दे पुत्र अत्रि ऋषि होए। अत्रि ऋषि दे पुत्र चंद्रमा होए। और चंद्रमा दे पुत्र बुध होए। बुध दे पुत्र पुरुरवा। पुरुरवा ते चंद्रवंश चलेआ। अत्रि ऋषि दे पुत्र चंद्रमा और कच्छप ऋषि दे पुत्र सूरज भगवान। अत्रि ऋषि ओह् महात्मा हन जेह्ड़े चित्रकूट रौंह्दे। नारायण। और चित्रकूट दे उप्पर जेह्ड़ी मदाकनी गंगा ना, ओह् अत्रि ऋषि दी देन ऐ। ऋषियें गै सारियां नदियां इस संसार च लेआंदियां। जि'यां गंगा भागीरथ ने लेआंदी, गोदावरी गौतम ऋषि ने लेआंदी, सरजू नदी गुरु वशिष्ठ ने लेआंदी, इ'यां मदाकनी गंगा जेह्ड़ी चित्रकूट बगदी ऐ, ओह् अत्रि ऋषि ने लेआंदी। एह्दी थोड़ी आवाज देओ, एह्दी आवाज बंद होई गेई। आवाज एह् चलदा, एह् बंद होई गेई। थोड़ी जेही दे ना। नारायण। ओम नारायण। अत्रि ऋषि चित्रकूट रौंह्दे हे। इक बारी काल पेई। इक बारी काल, इक चीज एह् बंद होई जंदी। जिस समें काल पेई गेआ, काल कुसलै पौंदा? जिसलै इस धरती पर बड़ा पाप होंदा। पाप दे कारण गै काल पौंदे, पाप गै बंदे गी रोगी बनांदा, पाप बंदे गी गरीब करी ओड़दा। अज्ज तुस कुसा गी अमीर दिक्खा दे ओ, कुसा गी सुखी दिक्खा दे ओ, कुसा दे परिवार च बड़ा प्रेम दिक्खा दे ओ, ते उं'दे पुन्न न। पुन्न बगैरा बंदा अमीर होंदा गै। पुन्न करो। शरीर कन्नै निं जाना, पर इंसान दा पाप पुन्न कन्नै जाना ऐ। ओह् अग्गी च बी निं सड़ना ऐ। जेह्ड़े स्याने लोक, ओह् तां पुन्न कट्ठा करदे। पता, पुन्न कन्नै गै असेंगी इस कथा बिच बौह्ने दा मौका मिलेआ। भागवत च दस्से दा ना, अनेक जन्मों के पुण्यों से जीव को सत्संग मिलता है। इक द'ऊं पुन्न कन्नै निं, करोड़ें जन्में दे पुन्न कन्नै। जिसलै पुन्न निं रौह्ने, असें कोल समां बी निं रौह्ना सत्संग सुनने दा, मंदर जाने दा। पाप बंदे दी बुद्धि गी मलीन करी ओड़दे। जिसलै बंदे दी बुद्धि मलीन, उसदे अंदर गंदे विचार आंदे। गंदे विचार गै साढ़ा भट्ठा बाली ओड़दे। दुर्योधन अंदर गे हे गंदे विचार। और ओह् गंदे विचारें पूरे कौरवें दा भट्ठा बाली। पांडवें अंदर अच्छे विचार, शुद्ध विचार। पांडव इस पृथ्वी दे राजा बने और उ'नें भगवान की भी प्राप्ति हुई। अच्छे विचार गै इंसान दा असली धन। अत्रि ऋषि दे समें काल पेई गेआ, बरखा बंद होई गेई, हाहाकार मची। उस समें अत्रि ऋषि चित्रकूट पर्वत दे उप्पर तप करा दे। महाराज जी, बरखा बंद होई गेई, कुतै पानिया दी बूंद नहीं रेही। अत्रि ऋषि गी प्यास लगी, जीव जंतु प्राणी वृक्ष सुक्कन लगी पे, जीव जंतु प्राणी मरन लगी पे प्यासे। साधु कोलों दिक्खन नहीं होआ। साधु कुसा बेश दा नां नहीं ऐ, साधु सुभाऽ दा नां। कुसा बेश दा नां साधु नहीं ऐ, साधु बंदे दा सुभाऽ। दया, मन वचन कर्म करियै कुसा गी ठेस नहीं पजाना, साधु दा सुभाऽ। पर हित लेई सोचना, आपूं मान सम्मान दी भुक्ख नहीं रक्खनी, दूए गी देइयै खुश होना, एह् साधु दे लक्षण। समदर्शी, सारें गी इक बराबर दिक्खना। अपने दोश दिक्खने, दूए बिच गुण दिक्खना, एह् साधु दा लक्षण। साधु कुसा कपड़े दा नां नहीं ऐ, ते मत सोचो कोई बेस दा नां। साधु इक सुभाऽ होंदा बंदे दा। ओह् पैंट कमीज बिच भी कोई साधु होई सकदा, सलवार कुर्ते बिच भी कोई साधु होई सकदा। साधु हिरदे हे, मन दुखी होया कि जीव जंतु मरा दे न, इंदे लेई मिगी तप करना चाहिए। अत्रि ऋषि ने बड़ा तप कीता। प्यास लग्गी, तप करदे करदे उन्नै अपनी पत्नी अनसूया गी आखेआ, "देवी, मिगी प्यास लग्गी दी ऐ, कुतै मेरे प्राण निं निकली जाए।" पानी लेआ। हून पानी कुत्थों लेआना? पानी है गै नेईं। माता अनसुईया सारे उस पर्वत उप्पर पानी तुप्पन लगी, कुतै पानी नेईं लब्भा। सोचन लगी, मेरे पति दे प्राण चली जाने जे पानी लब्भा। जिसलै कुतै पानी नेईं लब्भा, फिर माता अनसुईया पतिव्रता स्त्री ही। पतिव्रता स्त्री कुसा संत गी जन्म दिंदी, पतिव्रता स्त्री कुसा अवसर गी जन्म दिंदी, पतिव्रता स्त्री कुसा शूरवीर गी, दानी गी जन्म दिंदी। उस्सा समें माता अनसुईया ने सोचेआ, मेरे पति दे प्राण चली गे ते मेरा जीवन बेकार ऐ। में कुत्थों पानी लेआं? पानी नेईं ऐ, काल पेई गेआ। माता अनसुईया ने अक्खां बंद करियै गंगा मां अग्गें प्रार्थना कीती, हे मां, हे मां गंगे, जे में मन वचन कर्म करियै कदें पर पुरुष दा चिंतन बी नेईं कीता, जे में सच्ची पतिव्रता आं, ते मेरा लोटा भरी दे। बोलदे गै गंगा मां प्रगट होई। बोलो गंगा मैया की जय। उस चित्रकूट उप्पर गंगा प्रगट होई, प्हाड़ा दे उप्पर। किन्ना मन साफ हो, जेह्ड़ा साफ जे हिरदे आह्ला बंदा होवे, देवी देवते बी ओह्दा रस्ता दिखदे न। नारायण। उस्सा समें गंगा मां प्रगट होई गेई, उन्न अनसुईया दा लोटा भरेआ पानिया कन्नै। बड़ा मिट्ठा जल, बड़ा ठंडा जल। अपने पति कोल गेई, अत्रि ऋषि कोल। जिसलै अत्रि ऋषि ने पानी पीता ते अत्रि ऋषि आखा दे, देवी, 100 साल होई गेआ बरखा पेदे, ते तू पानी कुत्थों लेई आई? पानी ते इस प्हाड़ा पर है गै नेईं। इन्ना मिट्ठा जल, इन्ना शीतल जल। आखन लगी, महाराज, गंगा मां ने मेरा लोटा भरेआ। देवी, कुत्थै गंगा? उन्नै आखेआ, महाराज, ओह् सामनै खड़ोती। गंगा दे दो रूप न, इक नदी रूप, इक स्त्री रूप। अत्रि ऋषि दौड़े गंगा दे दर्शन करने वास्ते। अत्रि ऋषि ने प्रणाम कीता गंगा गी। अत्रि ऋषि आखन लगे, हे गंगे, इस पर्वत दे उप्पर हजारां जीव जंतु मरा दे न, वृक्ष सुक्का दे न, पानी नेईं। इयां कर कि तू सदा सदा के लिए, जब तक सूरज चन्न धरती रौंह्दी ऐ, गंगा, तू इस पर्वत उप्पर प्रगट होई जा। पानी बगैरा ते जीवन नेईं ना। गंगा मां आखन लगी, महात्मा, इक शर्ता पर में प्रगट होंग। जेह्ड़ी तू 100 साल तपस्या कीती ऐ शिव जी महाराज दी, ओह्दे बिच्चों इक साला दा फल तू मिगी देई ओड़, ते तेरी पत्नी ने जेह्ड़ी तेरी सेवा कीती ऐ, कदें ओह् पतिव्रत धर्म दा इक साल दा फल मेरी तली पर धरे ते में उक्की मुक्की इस चित्रकूट उप्पर आई जां। माता अनसुईया ने जिन्ना इक साला दा फल अपनी पति सेवा दा गंगा गी दित्ता, उस मौके गंगा मां चित्रकूट उप्पर प्रकट होई, जिदा नाम मंदाकिनी गंगा। बोलो गंगा मैया की जय। साढ़े पद्म पुराण च दस्से दा, जेह्ड़ा इक बारी गंगा दी जै बोलदा, ओह्दे 100 जन्म दे पाप खत्म होई जंदे। ते जेह्ड़ा इक बारी गंगा दे दर्शन करदा, ओह्दे 200 जन्म दे पाप खत्म होई जंदे। जेह्ड़ा इक बारी गंगा स्नान करदा, ओह्दे 1000 जन्म दे पाप खत्म होई जंदे। बोलो गंगा मैया की जय। पुराण जेह्ड़े, एह् कोई कुसै बंदे दे लिखे दे थोड़े। एह् परमात्मा दी बाणी। वेद व्यास परमात्मा। गंगा मां प्रगट होई गेई चित्रकूट उप्पर। महाराज जी, अज्ज बी जित्थै अनसुईया दा आश्रम ऐ, अत्रि ऋषि दा आश्रम ना चित्रकूट, उत्थै गंगा प्रगट होई। इ'यां बूह्टे दे बिच्चा निकलदी, जिसी अस अनसुईया आश्रम आखने आं। चित्रकूट जाओ ना, बड़ी सुंदर जगह, जित्थै मंदाकिनी गंगा प्रगट होई। उत्थै गंगा प्रगट होई, प्हाड़ा दे उप्पर गंगा पूरे प्हाड़ा दे दुआले दुआले फिरा दी। जिस गंगा विच श्री राम जी न्हौंदे हे। आहा, शुद्ध जल, निर्मल जल, पवित्र जल। कलयुगी लोकें दे पाप धोने लेई ओह् गंगा प्रगट होई। चित्रकूट दा नजारा गै बक्खरा, महाराज जी। अत्रि ऋषि दा आश्रम ऐ जित्थै गंगा प्रगट होई। इ'यां बूह्टें दे जड़ें चों प्रगट होई, प्रगट होई गेई गंगा, मंदाकिनी गंगा। ओह् चित्रकूट पर्वत जेह्ड़ा भगवान राम गी बी जगह पसंद आई, जेह्दे विच भगवान बी न्हौंदे हे। धन्य है महाराज जी चित्रकूट, धन्य है चित्रकूट। बंदा पुज्जी जाए ते अपने आप उसी शांति मिलदी है महाराज जी। जि'यां वृंदावन विच गिरिराज दी लोक परिक्रमा करदे, इ'यां चित्रकूट कामंदनाथ दी परिक्रमा करदे। कामंदनाथ पर्वत है, कामंदगिरी, ओह्दी परिक्रमा होंदी। ओह् भगवान राम दा रूप है। तुलसीदास गी उत्थै दर्शन होए। चित्रकूट के घाट पे भई संतों की भीड़, तुलसीदास चंदन घिसे तिलक लेत। तुलसीदास गी अगर कलयुग च भगवान मिलेआ ते चित्रकूट मिलेआ। चित्रकूट दी हर शिला राम, नैमिषारण्य दा हर वृक्ष नारायण, और पुष्कर दा हर सरोवर नारायण। बड़ा नमन। तीर्थ भी करने चाहिए बंदे ने। तीर्थ करने कन्नै मन साफ होंदा। पर तीर्थ उसले बंदे कोल होंदे जिसले बंदे दे पुन्न होन। पुन्न होन ते बंदा तीर्थ करदा। तीर्थें पर जाइयै मन शुद्ध होंदा और शुद्ध मन फिर भगवान दी कथा विच लगदा। मैला मन कथा च नहीं लगदा। तुसें कि'यां पता लग्गग कि साढ़ा मन मैला ऐ? मैले मन दी नशानी है कि मैला मन भगवान दी कथा च नहीं लगदा। मैला मन पूजा पाठ च नहीं लगदा। मैला मन भड़कदा रौंह्दा। मैले मन गी शांति नहीं मिलदी। जे थुआड़ा भी मन पूजा पाठ च नहीं लग्गा दा, कथा विच नहीं लग्गा दा, सारी दिन इ'यां भड़कदा रौंह्दा ऐ, ते समझ लैओ मन गंदा होई गेदा। एह् गंदे मन दी नशानी ऐ। और जेह्ड़ा साफ जेहा मन होंदा, ओह् कथा विच लगदा, पूजा पाठ च लगदा, मजा आंदा। पुन्न होन ते तीर्थ करदा, तीर्थ कन्नै मन शुद्ध होंदा, शुद्ध मन कथा च लगदा। अज्ज भी चित्रकूट उप्पर ओह् गुफा ऐ गोदावरी, जित्थूं नाला चलियै गोदावरी आई महाराष्ट्र च। गोदावरी गंगा सब तो पुरानी नदी ऐ। जेह्ड़ी गोदावरी गंगा ना, एह् सब तो पुरानी नदी, इसी वृद्ध गंगा आखदे। एह् भागीरथ कोलों भी पुरानी, सारियें नदियें कोलों पुरानी। और गौतम ऋषि ने गंगा लेआंदी। और गोदावरी गंगा गी पता लग्गा कि भगवान राम इस मौके चित्रकूट रवा दे न। महाराज जी नासिक दा चली आई भगवान दे चरण धोने वास्ते। अज्ज भी तुस चित्रकूट जायो, गोदावरी गुफा दे विच गंगा प्रगट होई भगवान दे चरण धोने वास्ते। महाराज, दिक्खने आह्लियां चीजां न, दिक्खनियां भी चाहिदियां, जरूर दिक्खनियां चाहिदियां। नासिक दा चलियै राम जी दे पैर धोन आई दी ऐ, सिर्फ पैर धोइयै ना ओह् पिच्छे लभदी, ना ओह् अग्गे लभदी, सिर्फ गुफा च गै लभदी। प्रभु दे चरण धोने वास्ते गंगा मैया भी आई, गोदावरी गंगा, चित्रकूट। और अत्रि ऋषि दा उत्थे आश्रम। जिल्ले चित्रकूट राम जी गे, सीता माता, लक्ष्मण ते मंदाकिनी गंगा दे किनारे खड़ोइयै राम जी लक्ष्मण गी आखेआ, "लक्ष्मण, एह् जेह्ड़ा पर्वत ऐ ना, शिव जी दा पर्वत ऐ, इस पर्वत दा जेह्ड़ा मालक ऐ, ओह् शंकर भगवान ऐ। जा, ओह्दी आज्ञा लेई आ कि असें चित्रकूट वास करना ऐ 12 साल। रेही लैचे।" ते लक्ष्मण जिसले गे शंकर भगवान दे दर्शन करन, अग्गे शंकर भगवान ने जीभ फड़ लेई अपनी। लक्ष्मण ने पुच्छेआ कि असें 12 साल इस पर्वत उप्पर वास करना ऐ, करी लैचे? तो शिव जी ने जीभ फड़ लेई। अज्ज भी जीभ फड़ी दी शिव जी ने, दिक्खी सकदे ओ। लक्ष्मण वापस आइयै आखले, "प्रभु, मी कोई शिव जी शब्द नहीं लब्भा, इक सदाई जेहा बाबा लब्भा। ते उन्नै इ'यां जीभा गी ऐ फड़े दा।" उन्नै आखेआ, "उ'ऐ ते शंकर ऐ, जा पुच्छी आ उसी।" चित्रकूट ऋषियें मुनियें दी धरती ऐ, कुसा साधु गी सताएओ नेईं, रेही लैओ, संत गी नहीं सताना। संत गी सताने कन्नै त्रै चीजां बंदे दियां खत्म होई जंदियां, यश, धन, बल। आस्ता, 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 आस्ता एह् खत्म होन लगी पौंदे। होई सके ते कुसा संत दी सेवा करी लैनी, पर साधु गी सताना नेईं। कृष्ण भगवान भी अपने पुत्रें गी एह् शिक्षा दिंदे हे। आखदे हे, "बच्चू, कुछ भी करेओ, मैं थुआड़ी रक्षा करूंगा, पर भुल्लियै भी कुसा साधु गी नहीं सताएओ। जेड़ा साधु गी सतांदा, ओह्दा वंश खत्म होंदा।" ते जेड़े कृष्ण दे पुत्र हे, ओह् गड़ाके मारी मारी हस्सा दे हे, मुंडी नींदी करियै। ते पिता रोज सानू ब्हाली लैंदा, रोज संतें संत, संत, संत गांदा रौंह्दा। भगवान ने दिक्खेआ ते मुंडियां नींदियां करियै हस्सा दे। भगवान ने आखेआ, "ओए, मेरी कथा नहीं तुस सुना दे? मी तुसें कथा सना दा ते तुस सुना दे ओ नहीं?" बच्चू, इसदा मतलब ऐ थुआड़े पुन्न खत्म होई गे, हुन विनाश होने उप्पर आए दा थुआड़ा। तां गै तुस मेरे मुख चों कथा नहीं सुना दे। उ'ऐ कृष्ण दे पुत्तर इक दिन गे समुंदरा दे कंढे, अग्गें सत्त रिशी बैठे दे। कृष्ण दे पुत्तर आखन लगे, "रोज पिता संत, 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 संत गांदा रौंह्दा, चलो हां अज्ज संतें दा मजाक लैचे।" भला असली ने कि नकली? कृष्ण दा इक पुत्तर हा सांब, बड़ा सुंदर हा। उसी साड़ी पुआई, गुत्त लोआई, लोहे दी कड़ाही बन्नी ढिड्डा पर ते संतें कोल चली गे। आखन लगे, "महात्मा जी, दिक्खो, इस स्त्री च पुत्तर होग जां कन्या होग?" संतें आखेआ, "नलैको, पुत्तर कृष्ण दे ते मजाक संतें दा।" दुर्वासा ऋषि बैठे दे, आखा दे, "पुत्तर कृष्ण दे ते मजाक संतें दा। जाओ, एह्दे पेट बिच ओह् चीज पैदा होग जेह्ड़ी यादव वंश दा विनाश करी ओड़ग।" सराप लग्गी। फिर रोंदे रोंदे घर आए। घर आनियै उग्रसेन गी, वासुदेव गी, सारें गी सनान लगे, संतें सराप देई ओड़ेआ। ते तुसें मरगे ओ ते इस लोहे दी कड़ाही दे चूरे कन्नै मरगे ओ। उ'नें आखेआ, "छोड़ो परे, इसी चूरा करियै समुंदरा च सुट्टी ओड़ो, फिर थोड़े मरना।" उ'ऐ चूरा हीरा बनेआ ते हीरे कन्नै सारा वंश मरेआ। शिव जी भी आखा दे कि इस चित्रकूट उप्पर रवो, कुसा साधु गी सतायो नेईं। उस दिन बंदा मरी जंदा, जिस दिन ओह्दे मूंहा कुसा संत दी निंदेआ होंदी। गुरबानी च दस्से दा, "संत निंदक महा हत्यारा, संत निंदक परमेश्वर का मारा।" जिसले बंदे दे दिन माड़े आने होन, उसले बंदे दे मूंहां चों संतें दी निंदेआ होंदी। भगवान अग्गें प्रार्थना करनी, "भगवान, साढ़ी बुद्धि ठीक रक्खेआं, अस कदें बी कुसै साधु ब्राह्मण दी निंदेआ नेईं करचै।" उस अत्रि ऋषि दे पुत्र चंद्रमा होए। अत्रि ऋषि दे पुत्र दत्तात्रेय होए। अत्रि ऋषि दे पुत्र चंद्रमा, दत्तात्रेय, और दुर्वासा। महाराज जी, दिक्खो, अत्रि ऋषि दी पत्नी कैसी ही? पतिव्रता। इक दिन ब्रह्मा, विष्णु ते महेश परीक्षा लैन आई, भला एह् पतिव्रता है कि नेईं? नारद ने जाइयै ब्रह्मलोक च ब्रह्मा, विष्णु, महेश दे सामने तारीफ कीती माता अनसुईया दी। उन्नै आखेआ, "बड़े बड़ियां पतिव्रता दिक्खियां, पर अत्रि ऋषि दी पत्नी जैसी पतिव्रता कोई नहीं।" लक्ष्मी। बोलो श्री राम। शरीर दा पाप। इस शरीर कन्नै कुसै गी कष्ट देना, इस शरीर दा पाप होंदा। तीसरा पाप करदा बंदा मन कन्नै। मन कन्नै पाप होंदा कि अस घर बेहियै कुसै दा दुख करदे रौह्ना। साढ़े दुख करने कन्नै अगले दा केह् नुकसान होना? कोई नुकसान। जां ते साढ़े दुख करने कन्नै अगले गी कोई नुकसान होवे ते तां ते नेईं होना। एह् पाप, शरीर दा पाप जेह्ड़ा ऐ, ओह् सेवा करने कन्नै खत्म होई जंदा। कोई मंदर सेवा करो, कोई गुरुद्वारे सेवा करो। ओह् शरीर दा पाप, जप करने कन्नै बाणी दा पाप खत्म होई जंदा, परमात्मा दा सिमरन करने कन्नै मन दा पाप खत्म होई जंदा। ऐसा नहीं कदें बोलना जेह्दे कन्नै, साढ़े बोलने कन्नै कुसै गी कलेश हो, एह् बी पाप ऐ। पर केइयें लोकें दा सुभाऽ होंदा, ऐसा बोलदे, ऐसी सड़ी फूकी दी गल्ल करग ना, अगले गी गल्ला कन्नै गै हॉस्पिटल पजाई ओड़ग। एह् पाप ऐ, पाप ऐ। नेईं करना। कबीर आखा दे, "ऐसी बानी बोलिए मन का पाप होए, औरन को शीतल करे आप शीतल होए।" ऐसा बोलना जेह्दे कन्नै, मेरे बोलने कन्नै कुसै गी कलेश नहीं होए। जे साढ़े बोलने कन्नै कुसै गी कलेश होया, केह् फायदा साढ़ा राम राम जपने दा? कोई फायदा नहीं। ते केईं ऐसा बोलगन, ऐसा बोलगन, बंदे दा ढिड्ड फूकियै सुट्टी ओड़ग। इक बारी में खनूर सतवाह् करा दा हा, मिगी गल्ल चेता आई। ते इक मिस्त्री ही, जे कोई मिस्त्री बैठे दा ते गुस्सा नहीं करेओ, तरखाने दा घर ऐ। ते जित्थे में कथा करा दा हा ते कन्नै गै घर तरखाने दा, लुहारे दा। खैर, म्हल्ला गै पूरा लुहारे दा। 5 दिन कथा होई, ओह् जेह्दा कन्नै घर, ओह् मिस्त्री कथा च नहीं आया, बाकी सारे लोक आए। मेरी स्टेज उच्ची ही, में दिक्खना ते उ'नें मेरे अल घराखियां कड्ढी कड्ढी दिक्खना। इ'यां गुस्से च मेरे अल घूरी घूरियै दिखदा रौंह्दा। मी जिसलै ओह्दे अल दिक्खना, उ'नें मेरे अल घराखी कड्ढनी ते मी कथा भुल्ली जानी। महाराज जी, ऐसा कोई सड़े पकोए दा बंदा। पंजमां दिन होया, जेह्ड़ी कमेटी कथा करवा दी ही, में उ'नेंगी पुच्छेआ, महां, "यार, सारे ग्रां दे लोक कथा च आवा दे, एह् बंदा की नहीं आवा?" इ'यां घरा दिखदा रौंह्दा, घूरी, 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 ते औंदा नहीं। जेह्ड़े कमेटी करा दी, आखन लगे, "महाराज, इसी मूंह नहीं लाएओ।" महां, "केह् गल्ल?" आखन लगे, "क्रैक बंदा ऐ।" में आखेआ, "क्रैक केह् होंदा? क्रैक ते बिजली आह्ली तार होंदी।" आखन लगे, "महाराज, क्रैक बंदा, इसी मूंह नहीं लाएओ, कुतै बेइज्जती करी ओड़गे। इसी कोई भी मूंह नहीं लांदा ऐ।" में आखेआ, "फिर ते मी इसी मूंह लाना गै।" इ'यै लेह् क्रैकें गी ते मूंह लाना में जानी। क्यों कि इं'दे अंदरा भी गंद बाहर निकले। बंदे दे बोलने उप्परा पता लग्गी जंदा एह्दे अंदर किन्ना गंद ऐ। जेह्ड़ा बंदा अंदरा साफ जेहा होग ना, ओह्दे अंदरा इन्नियां सोह्नियां गल्लां निकलदियां, मजा आई जंदा ओह्दियां गल्लां सुनने दा। ते जेह्दे अंदर गंद होग, ओह्दे अंदर ऐसा गंद निकलना, इक मिंट च उ'न्नै थुआढ़ा ढिड्ड फूकी ओड़ना। में आखेआ, "चलो, कुसा दे सामने ते बेइज्जती ते उसलै होंदी जिसलै कोई दिक्खा दा होऐ।" इक दिन ओह् मी दरेआ दा न्हाइयै आवा दा, खनूरा दी गल्ल ऐ, चंद्रभागा चन्हां च। मी मोटरसाइकला पर न्हाइयै आवा दा सवेरे सवेरे, ते ओह् मिस्त्री साइकला पर जा दा। देसी कांडी कन्नै टंगी दी, रुट्टी आह्ला टिफन कन्नै टंगे दा। साढ़ा दौनें दा मेला रस्ते च होई। मी दिक्खेआ आले दुआले कोई दिक्खा दा ते नहीं ऐ। क्यों? आले दुआले घर कोई नहीं ही। मी मोटरसाइकिल रोकेआ, महा, "मिस्त्री, राम राम।" आ नहीं बोलेआ महाराज। ते मिगी लोकें सनाए दा हा, "इसी मूंह नहीं लाएओ।" कुतै बेइज्जती निं कराई लैएओ। ते में जानियै गै इ'यै लेह् लोकें गी मूंह लान्ना। मेरा सुभाऽ इ'यै लेहा, जिसी जेह्ड़ा बंदा होऐ उसी जानियै मूंह लान्ना। फिर में आखेआ, महां, "मिस्त्री, राम राम।" फिर बी निं बोलेआ। फिर में तीसरी बारी मोटरसाइकिल पिच्छे लाया, अग्गे साइकिल आह्ले लाइयै ते महां, "मिस्त्री, राम राम।" "राम राम।" गुस्से च बोलेआ मां। में आखेआ, "शुक्र ऐ भगवान, कुतै बोलेआ ते है।" में आखेआ, "मिस्त्री, तेरे ने कम्म ऐ।" "केह् कम्म ऐ?" महां, "यार, तेरे घरा कोल कथा होआ दी, सारे लोक कथा च आवा दे ते तू की निं आवा दा?" महाराज, ऐसी सड़ी फूकी दी गल्ल कीती, हे भगवान, मिगी हफ्ता इक बुखार गै चढ़े दा ऐ। इक गल्ला ने मिगी बुखार चाढ़ी ओड़ेआ। महां, "मिस्त्री, सारे लोक कथा च औंदे ते तू की निं आंदा?" आखदा, "तुम्मी नकम्मा ते जेह्ड़े तेरे अग्गें बैठे दे ओह् बी नकम्मे।" महाराज जी, ढिड्ड फूकी ओड़ेआ मेरा, इक गल्ला ने फूकी ओड़ेआ। मिगी ते इ'यां होई गेआ कि जि'यां यकदम बीपी लो होई। आखन लगा, "तुम्मी बेह्ला ते जेह्ड़े तेरे अग्गें बैठे दे एह् बी बेह्ले।" में बेह्ला थोड़े ऐ, में 500 रपेआ रोज कमाना, में शामी 500 रपेआ रोज कमाना, में थुआड़े आंह्गर लेखा बेह्ला निं ऐ। ते में इ'यां चित्था होए दे आखिया, महां, "मिस्त्री, फिर कुत्थै लग्गे दा अजकल तूं?" आखदा, "ओह् पार सामने दरेआ दे पार मंदर बना दा, रोज शामी 500 रपेआ लेआना।" में आखेआ, "कोई गल्ल निं, चल इक दिन गै आया यार, लास्ट दिन गै आई जायां।" आखदा, "इस साल निं औना, जे अगली साल करगा ते फिर में जरूर आऊंगा।" में पक्का? आखदा, "पक्का।" ओह् चली गेआ ध्याड़ी ते में चली गेआ कथा च। कथा सिर अपना करनी, मिगी ते मिस्त्री गै लभदा रेहा अगले साल अग्गें। जे समां तां बी मिस्त्री, जे जागा तां बी मिस्त्री। ढिड्ड फूकी। ओह्दा बी बेचारे दा कसूर नेईं, केइयें दी बोल्ली इ'यै नेही, ओह्दा बी कसूर थोड़ा, सुभाऽ होंदा बंदे दा। अजें मी 1 बजे कथा शुरू करन लगा, उप्पर बैठा ते मी कीता गुरु ब्रह्मा, ते ओह् कमेटी आह्ले आइयै आखदे, "कथा बंद करो, कथा बंद करो, कथा बंद करो।" में आखेआ, "केह् होई गेआ?" आखदे, "मिस्त्री मरी गेआ।" में आखेआ, "ओह् कि'यां? ओह् ते आखा दा अगले साल मी कथा च औना।" आखदे, "महाराज कुतै उप्पर चढ़े दा हा, मंदर बना दा हा, ओह् गौ खु'ल्ली गेई, रस्सा खु'ल्ली गेई, उप्परा डिग्गेआ बेचारा, मरी गेआ। ओह् जेह्ड़ी रुट्टी लेती दी ही ना दपैह्रीं खानी दी, ओह् सैकला कन्नै बज्जी दी रेही।" दिक्खो, बंदा हजारें सालें दियां आसां लाइयै बैठे दा ऐ, पर उसी एह् पता नेईं कि इस काल ने मेरी मुंडी कुसलै मरोड़ी लैनी। मिगी बड़ा अदूं दा इ'यां हैरान होई गेआ में कि ओह् बंदेआ, मत सोच कि में अगले साल अच्छा कर्म करङ। ओह् पता नेईं तेरे उप्पर अगला साल औना कि नेईं औना। जेह्ड़ा अगले साल करना, ओह् अज्ज शुरू करी ओड़, खरा रौह्गा। तेरे कन्नै तेरा शरीर नेईं हो जाना, तेरा कर्म जाना ई। ऐवें झूठियां आसां लाइयै बेही रेह्दा मड़ा। जिन्नी जल्दी होई सकदा अच्छा कम्म करी लै। रावण मरा दा हा धरती पर, ते राम जी ने लक्ष्मण गी भेजेआ, "जा ब्राह्मण ई, बड़ा विद्वान ई, चार वेद पढ़े दे नी, कुसै दे कोलू ज्ञान लेई लै मरदे मरदे।" लक्ष्मण आखा दा, "बई एह् पापी बंदा ऐ ते इन्न केह् ज्ञान देना?" उन्न आखेआ, "नेईं, हर बंदे च गुण बी होंदे ते अवगुण बी होंदे, पर असें कुसा दे गुण लैने न।" मोती दा कम्म ऐ, हंस दा कम्म ऐ मोती चुगने। लक्ष्मण गेआ, रावण दे पैरें अल खड़ोई, सिरा आह्ले पासै खड़ोई, आखन लगा, जा दा, मिगी कोई ज्ञान देई जा। रावण निं बोलेआ। लक्ष्मण वापस आई आखला, "भैया," ओह् ते निं बोलेआ। उन्नै आखेआ, "कुद्धर?" आखा, "सिरा आह्ले पासै खड़ोइयै आखेआ।" उन्नै आखेआ, "ओह् विद्वान ऐ, शिक्षा लैनी ते पैरें आह्ले पासै। पैह्ले पैरें गी प्रणाम करेआं, ब्राह्मण आओ। प्रणाम करियै फिर पुच्छेआं।" दूई बारी फिर लक्ष्मण गी आखन लगा, "हे ब्राह्मण देवता, जंदे जंदे कोई मिगी शैल गल्ल सनाई आओ।" रावण बोलेआ, उन्नै आखेआ, "लक्ष्मण, हून मरा दा, केह् सनां, पर मेरियां तिन्न गल्लां चेता रक्खेआं।" केह्ड़ी केह्ड़ी? इक समां होग ना ते उसी ठीक जगह लायां। जेह्ड़ा बंदा समें दा दुरुपयोग करदा, उसी पछताने पौंदा ई। इक बंदे कोल पैसा होग ते ठीक जगह लायां, जेह्ड़ा पैसे दा दुरुपयोग करदा, ओह् बी बंदा पछतांदा ई। इक जोर होग ते कुसै दी सेवा करेआं, एह् निं कि जोर होग ते कुसै कन्नै लड़ाइयां लैयां। जेह्ड़ा बंदा इ'नें त्र'ऊं चीजें दा सदुपयोग करदा, ओह् जिंदगी दे बिच कदें दुखी निं होंदा। दिक्खी लै, मेरे कोल जोर हा ते मी गरीबें लोकें गी मारदा हा, ऋषियें मुनियें गी मारदा हा। चाहिदा हा मी सेवा करनी, मी उ'नेंगी मारेआ। अज्ज पूरी सुन्ने दी लंका जेह्ड़ी ऐ, ओह् राख होई गेदी ऐ, पूरा परिवार मेरा मरे दा पेदा। मी जोरा दा दुरुपयोग कीता। मेरे कोल इन्ना पैसा हा कि मेरे कोल सुन्ने दी लंका हा, पर मेरे कोल सारी उम्र बिच इक अंगूठी भी दान नहीं होई। सुन्ने दी लंका होंदे होई मी इक अंगूठी दान नहीं कुसै ब्राह्मण गी करी सकेआ। अज्ज मी पछता दा, मी सोचदा हा मी मरना गै नहीं। अज्ज पछता दा मैं। पैसा होग ना ते उस पैसे कन्नै तौले तौले अच्छे कर्म करी लै। इक दिन पैसा भी तेरे कोल नहीं रौह्ना, जोर भी तेरे कोल नहीं रौह्ना। ते जे समां होग, मेरे कोल 10,000 साल उम्र है, मी सोचदा हा कल स्वर्ग जाने दी सीढ़ी बनाई लैंग। कल्ला पर पांदा रेहा। जे मी कुतै टैम दी पौड़ी बनाई ओड़ी दी होंदी ते अज्ज पूरी लंका गी लेइयै स्वर्ग चली जंदा हा, पर कल्ला पर पाना नहीं आया, अज्ज गै मौत आई। समझ आता? किन्ना बंदा इ'यां लापरवाह होए दा फिरा, झूठियां आसां लाइयै जिया दा ऐ। अज्ज सुख औङन, कल सुख औङन, परसों सुख औङन। मड़ा सुख नहीं औने, पर मौत जरूर आनी आ, एह् मी तुगी सनाई ओड़ी। सुखें दी गारंटी है नहीं, पर मौत दी गारंटी है। सुख पता नहीं औने ने कि नहीं आने, पर मरना तू है ही, एह् चेता रख। एह् दो गल्लां मिगी चेता औंदियां न बार बार। इक मिस्त्री दी गल्ल, इक सुंदरबनी मैं सतवाह करा दा हा। ते पंजमें दिन मैं बाज मारना होन्ना हर कथा च, "भई लोको, परसों भंडारा ऐ, तुस भंडारे च तुस भी लप लप चौल पाई लैओ, कोई दाल, कोई पैसा पाई लैओ।" सुदामा ने जिन्ने ताईं लप चौल लेते नहीं ही, गरीबी नहीं ही गई। ते परसों भंडारा, तुस भी लप लप चौल पाई लैओ, मत कुतै थुआड़ी भी गरीबी कटोई ऐ। जेह्ड़ा दान नहीं करदा, ओह् गरीब गै रौंह्दा। ते मी पंजमें दिन बाज मारनी। ते मी सुंदरबनी बाज मारी, इक बुड्ढी माई उठी, उन्नै दपट्टे दी चुन्नी विचों गंढ खोली ते 165 रपेऽ निकले। मिगी अजें बी चेता। खैर, मैं 20 साल पैह्ले दी गल्ल करां। 165 रपेऽ उन्नै दपट्टे दी चुन्नी चों कड्ढे, इक 100 आह्ला, इक 50 आह्ला, इक 10 आह्ला ते इक 5 आह्ला। आखन लगी, "महाराज, 165 रपेऽ दी दाल ते चौल मी कल लेई आओ।" आरती होई, प्रसाद लेआ, गेटा च पुज्जी, अटैक होया ते मरी। 165 रपेऽ भगवान दे खाते च चली गे। जेह्ड़े कल चौल लेआने हे, ओह् रेही गे। तौले तौले अच्छे कर्म करी लैओ, कल पता नहीं कुसा पर औना कि नेईं औना। सच में आखा। एह् निं सोचा करो बुड्ढे होगे ते आपे राम राम जपगे। बुड्ढे होने कोलू पैह्ले गै खरे सीताराम होई जाना। राजा नहुस उप्परा मिट्ठा हा ते अंदरा कदें सड़े फूके दा। 99 जग करी बैठे, फिर नरक आई गेआ। पूजा पाठ भी उसी गै फायदा दिंदी जेह्ड़ा बंदा ढिड्डा साफ हो। जिदा ढिड्ड गंदा होवे, जिन्नी मर्जी पूजा पाठ करे, ओह्दी पूजा निष्फल जा दी होंदी। कोई फायदा नहीं ओह्दी पूजा दा, कोई फायदा। सच में आखा ना। राजा नहुस ने 99, तुस दिक्खो, केई लोक बड़ी पूजा करदे, फिर उ'ऐ ले दी उ'ऐ ले। भांडे च सुराख होग ना ते भांडा कि'यां भरोग? तां भगवान ने आखे दा, निर्मल मन जन सो मोहि पावा, मोह कपट छल छिदर न भावा। श्री राम जय राम जय जय राम। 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 शिव जी आखदे, पार्वती, जेह्ड़ा इक बारी राम आखदा, उसी में तिन्न बार प्रणाम करना। शंकर बाबा आखा दे, हे पार्वती, जेह्ड़ा इक बारी राम आखदा, उसी में तिन्न बारी प्रणाम करना। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। आखदे, भगवान आखदे, निर्मल मन जन सो मोहि पावा। मिगी केह्ड़े लोक पांदे जिंदे मनै उप्परा मैल उतरी गेई? ते राम जी आखा दे, मोहे कपट छल छिदर न भावा। कपटी बंदा मिगी नहीं पाई सकदा, जेह्ड़ा अंदरा कुसा ते बाहरा कुसा, ओह्दी पूजा व्यर्थ जंदी। मोहे कपट छल छिदर न, छिदर होंदे सुराख। छिदर कुसी आखदे? सुराख गी। भगवान आखदे, जेह्ड़ा कुसा दियां गलतियां दिक्खने आह्ला बंदा, ओह् बी मिगी नहीं पाई सकदा। मोहे कपट छल छिदर न भावा। छिदर सुराख। जिन्ना चिर अस कुसा दियां गलतियां दिक्खा दे आं, भगवान आखा दा, ओह् मिगी पाई नहीं सकदा, ओह्दी पूजा भी निष्फल जंदी। छिदर सुराख, गलती दिक्खनी ते अपनी, गुण दिक्खना ते दूए दा। गुण दूए बिच दिक्खने, क्वालिटी कोई होवे ते दूए चों लेई लैनी, पर गलती अपनी दिक्खनी। ओह् बंदा बड़ी जल्दी भगवान गी पाई लैंदा, बड़ी जल्दी। नारायण। पर इस घोर कलयुग च हर बंदे गी दूए दियां गलतियां लब्भनियां, अपनियां नहीं लब्भनियां। अपनी प्हाड़ा जिन्नी, सुमेरु पर्वत जिन्नी गलती नहीं कुसै गी लब्भनी, ते दूए दा सरेआं दे दाने जिन्नी गलती भी बड़ी बड्डी नजर औंदी कलयुग दे विच, जेह्दे कन्नै लोकें गी फायदा नहीं होंदा। पूजा दा, कथा दा, नित निजम दा। जेह्ड़ा बंदा अपनियां गलतियां दिखदा, ओह् बड़ी जल्दी तरक्की करी जंदा, बड़ी जल्दी अग्गें लंघी जंदा दुनिया कोला। ओह्दी गड्डी कदें रुकदी गै नेईं। राजे नहुष कोल सारे देवता आए, आखन लगे, "राजा, इस मौके सुर्गा च राजा कोई निं ऐ, ते सीनियर तूं ऐ, जे तूं आखें ते तुगी स्वर्ग दा राजा बनाई ओड़चै।" आखदा, "महाराज, स्वर्ग दा राजा बनने लेई 100 जग्गें दा फल चाहिदा होंदा। मेरे 99 होए दे न, 99 होए दे न, इक घट्ट।" ब्राह्मणें, ऋषियें, मुनियें आखेआ, "चिंता निं कर, तुगी इक जग्ग दा अस पुन्न दिन्ने आं, तूं राजा बनने गी त्यार होई जा।" ब्राह्मणें अपना पुन्न दुहारा देइयै ना राजे नहुष गी स्वर्ग दा राजा बनाई ओड़ेआ। जि'यां ओह् स्वर्ग दी कुर्सी पर बैठा, दमाग खराब होई गेआ। जि'यां कुर्सी पर बैठा, इ'यां गै खोपड़ी खराब होई गेई। कुर्सी पर बौंह्दे गै सोचा दा, "मेरे कोला बड्डा भगवान कोई बी नेईं, मियें भगवान आं, स्वर्गा दा बी राजा मी ते धरती दा बी राजा मी।" मेरे कोला बड्डा केह्ड़ा भगवान? बस जिसलै मैं औंदी ते बंदे दा तरक्की रुकी जंदी। दो बंदे परमात्मा गी नहीं पाई सकदे, इक चलाक बंदा, इक जेह्दे अंदर मैं होऐ। नारायण। राजा नहुष आखन लगा, "मियें भगवान आं, मेरे कोला बड्डा भगवान कोई नहीं। अज्ज दे बाद च ब्राह्मणें गी दान देना बंद करी ओड़ो, संतें गी दान देना बंद करी ओड़ो, जिन्न दान देना ओह् मिगी देओ, क्योंकि मैं राजा आं।" जिनें ब्राह्मणें उसी पुन्न देइयै सुर्गा दा राजा बनाया, उंदे गै खिलाफ होई गेआ। बस, जिसलै बंदा ब्राह्मणें दी निंदेआ करे, संतें दी निंदेआ करे, ते समझ लैओ ओह्दा विनाश होने आह्ला होंदा, ओह्दा एंड I गेदा होंदा लगदा। आखा दा, "ब्राह्मणें गी दान देना बंद करी ओड़ो, संतें गी दान देना बंद करी ओड़ो, मिगी दान देओ। मियें राजा, राजा गै भगवान होंदा।" चलो, एह् बी अवगुण खपी गेआ। इक अवगुण ओह्दे च बड़ा भैड़ा आया। इक दिन स्वर्गा बिच इंद्र दी घर आह्ली रानी सची जा दी ही। राजे नहुष दी नजर ओह्दे उप्पर पेई। आखन लगा, "एह् इन्नी सुंदर स्त्री कौन ऐ इस स्वर्ग दे विच?" इक अवगुण औंदा ते ओह्दे कन्नै बड़े ज्यादा अवगुण बंदे च आई जंदे। अपने अंदर झांकी मारदे रौह्ना। बंदा ओह् होंदा जेह्ड़ा अपने अंदर झांकी मारदा र'वै, मेरे च कोई बुराई ते निं आवा दी, मेरे अंदर कोई ऐसा अवगुण गंदा ते निं आवा दा। इक औग ते ओह्दे कन्नै ज्हारां आई जाने, बंदे दा दमाग खराब होई जंदा। अच्छे लोकें दी संगत करनी, महापुरुषें दी। राजा नहुष आखन लगा, "इन्नी सुंदर स्त्री कौन ऐ इस स्वर्ग च?" सेवादार बोले, "महाराज, जेह्ड़ा थुआड़े पैह्ले राजा हा ना सच्चें दा इंद्र, एह् ओह्दी घर आह्ली ऐ, रानी ऐ एह्।" आखदा, "जाओ, इसी आखो मेरे कन्नै ब्याह करी लै, जे मनदी ऐ ते खरा, नेईं ते में जोरा कन्नै ब्याही लैनी।" बस, यज्ञ बंद होई गे, दान बंद होई गे, पूजा पाठ बंद होई गेई, हाहाकार मची गेई। एह् जेह्ड़ी यकदम अमीरी औनी, एह् बी बंदे दी खोपड़ी खराब करनी। जेह्ड़ा बंदा आस्ता आस्ता अमीर होग ना, ओह् बंदा ठीक होंदा। जेह्ड़ा बंदा यकदम अमीर होंदा, ओह् बी बंदे दा दमाग खराब करी ओड़दा। पक्की गल्ल ऐ। और जेह्ड़े आस्ता आस्ता, आस्ता आस्ता अमीर होए दे होंदे, उ'नेंगी तजर्बा होंदा। यकदम कुर्सी थ्होई गेई, दमाग खराब होई गेआ। उस्सै समें आखदा, "जाओ, इसी आखो मेरे कन्नै ब्याह करी लै, नेईं ते में जोरा कन्नै ब्याही लैङ।" जिसलै रानी गी पता लग्गा, दुष्ट मेरे कन्नै ब्याह करना चांहदा, में ते पतिव्रता स्त्री आं, मेरा घर आह्ला जींदा ऐ, उसी ब्रह्म हत्या दा पाप लग्गे दा ऐ, आपे इक दिन वापस आई जंदा ओह्। ओह् डरदी मारी अपने गुरु कोल गेई, गुरु बृहस्पति कोल। आखन लगी, "गुरु जी, मेरी रक्षा करो इस पापिया कोलों, मेरा पतिव्रत धर्म नष्ट करना चांहदा ऐ।" गुरु बृहस्पति ने आखेआ, "बेटी, एह् मूर्ख ऐ, ते मूर्ख बंदे गी समझाने दी लोड़ नहीं होंदी। मूर्ख बंदे अग्गें ज्ञान जिन्ना मर्जी झाड़गे, ओह् बेकार ऐ।" उन्नै आखेआ, "मूर्ख ऐ, इसी समझाए दे फायदा कोई नहीं। जा बेटी, इसी आख, इक शर्ता पर मैं तेरे कन्नै ब्याह करङ कि जे तू इक पालकी बनाए ते सेहरा लाइयै पालकी च बवें, ओह् पालकी तेरी ब्राह्मण चुक्कन, साधु चुक्कन, ते बरात लेई आ ते मैं तेरे कन्नै ब्याह करी लैङ।" गुरु ने आखेआ, "जिसलै इन्न ब्राह्मणें गी सताया ते एह्दे आह्ला भट्ठा बेही गेआ। जिन्न जिन्न ब्राह्मणें गी सताया, ओह्दा ओह्दा एंड होई गेआ।" होई सके ते ब्राह्मण गी प्रणाम करी ओड़नी। भगवान ने आखे दा, "ब्राह्मण मेरा रूप ऐ।" जिसलै अस ब्राह्मण गी प्रणाम करने आं, ते मिगी प्रणाम ऐ। उस्सै समें आखन लगा, "एह् कोई बड़ी बड्डी गल्ल थोड़े ऐ। जेह्ड़े साधु संत ब्राह्मण तपस्या करा दे हे, सनेहा भेजेआ, सारे आई जाओ भाई, राजा सद्दा दा।" सारे ब्राह्मण आइयै सोचन लगे, राजा कोई नाम दिंदा, कोई दक्षिणा दिंदा लभदा, कोई गवां मनसदा लभदा। सारे ऋषि मुनि ब्राह्मण आए, आखन लगे, "राजा किस लेई बुलाया?" उन्नै आखेआ, "ओह् बेलियां खंदे होंदे ओ, ओह् ब्राह्मणो बेलियां खंदे होंदे ओ, कम्म काज तुस कोई करदे नहीं, बेलियां खंदे ओ, चलो मेरी पालकी चुक्की ओड़ो।" ओह् ब्राह्मण केह्ड़े हे? सारे तपस्वी, सारे उ'ऐ ब्राह्मण हे जि'नें उसी पुन्न देइयै ते उप्पर बठाए दा। जिसलै ब्राह्मण दी निंदेआ कीती, जिसलै उन्नै आखेआ, "ब्राह्मणो, बेलियां खंदे ओ, मेरी पालकी चुक्की ओड़ा करो।" ब्राह्मणें आखेआ, "बच्चू, एह्कड़ा अवगुण रावण च आया हा, ओह्दा भट्ठा बेही। एह्कड़ा अवगुण दुर्योधन च आया हा, ओह्दा भट्ठा बेही। एह्कड़ा अवगुण हिरण्याक्ष च आया हा, ओह्दा भट्ठा बेही। हुन तेरा बी एंड I गेआ।" पालकी बनाई, सेहरा लाया ते पालकी च बेही। 90 साल दा बुड्ढा सेहरा लाइयै ते पालकी च बेही। शर्म बी निं आवा दी। लोक हस्सा दे ते बुड्ढा जा झाली कन्नै ब्याह कर, शमशान घाट मर जाइयै। सेहरा लाइयै पालकी च बेही गे, लोक हस्सा दे हे ते हुन तू शमशान घाट जाना जां ब्याह करना? ते ओह् बड़ा खुश होआ दा, सोचा दा दुनिया हस्सा दी, खरे किन्ना शैल लग्गा। शैल सिर अपना लग्गा। लोक ते हस्सा दे न, भी बुड्ढा होई गेदा, मरना बी ऐ। जि'यां पालकी च बैठा, हत्था च फड़ी लेआ सांटा। बुड्ढे बुड्ढे ब्राह्मण पालकी च जुगड़ी ले। नंगियां पिट्ठां, जेह्ड़ा ब्राह्मण ढिल्ला, गड़म पिट्ठी च सांटा। आखला, बड़े गै आसन खादे दे न, हून पालकी चुक्को मेरी। ओह् बेचारे साधु संत, इक बाबा बड़ा कमजोर हा, जेह्दा नां अगस्त मुनि। अगस्त मुनि ने ढाइयें घुट्टें कन्नै समुंदर पी ओड़ेआ। अड़ेआ, जेह्ड़ा ढाई घुट्ट भरियै समुंदर पी ओड़ा दा, ओह् इसी छोड़। ओह् बुड्ढा होई गेदा हा, ज्यादा उमरी दा होई गेदा हा, पालकी आस्ता आस्ता चला दा हा। राजे ने पालकी चों लत्त कड्ढी ते बाबे दी पिट्ठी च मारी। आखदा, "तेरे कोल चलना निं होंदा, खंदा निं होंदा?" जि'यां ब्राह्मण दी पिट्ठी च लत्त मारी, उस्सा मौके अगस्त मुनि गी क्रोध आई गेआ। अगस्त मुनि ने तली पर जल लेआ, उन्नै आखेआ, "जा नलैका, जिनें ब्राह्मणें तुगी राजा बनाया, उनें ब्राह्मणें गी तू सता। जा, तुगी मैं श्राप दिन्ना, इस पालकी दे विच सप्प होई जा।" इस पालकी दे बिच गै सप्प बनी गेआ। दस्सो, 99 यज्ञ कीते दे, स्वर्ग जाने ते चली गेआ नरक। अहंकार बंदे दा सत्यानाश करी ओड़दा। अहंकार नहीं करना। जेह्ड़ी चीज भी सानू थ्होई दी ऐ, परमात्मा दा प्रसाद ऐ। जे मनुक्ख शरीर भी थ्होए दा ते बंसी आह्ले दी किरपा ऐ महाराज जी। जे पैसा भी दित्ता ते इ'नें हत्थें कन्नै कमाया, हत्थ कु'न्न दित्ते? बंसी आह्ले ने। धन्यवाद करना। जेह्ड़ी चीज साढ़े कोल ऐ, उस बंसी आह्ले दा धन्यवाद करियै बरतनी, ते परमानेंट तुस थुआड़े कोल रौह्ग। ते जे तुसें आखेआ मैं कीता, ते समझ लै गेई गी, मैं नहीं बंदे अग्गें बधन दिंदा। पालकी च सप्प बनी गेआ। दस्सो कुत्थै स्वर्ग दा राजा? जिसलै आखेआ पालकी च सप्प बनी गेआ, जिनें ब्राह्मणें तुगी राजा बनाया, उ'नें ब्राह्मणें दी तू निंदेआ करे। बस, जिसलै बंदे पर माड़े दिन आने होंदे, उसलै ओह्दे मूंहा च ब्राह्मणें दी निंदेआ होंदी। एह् चेता रक्खेओ। थुआड़े कोल भी जिस दिन ब्राह्मण दी निंदेआ होग, समझ लैना कि बड़ी जल्दी साढ़े उप्पर माड़े दिन औने आह्ले न, खराब दिन औने आह्ले न। पक्की गल्ल। सप्प बनी, पैरें डिग्गी पेआ गुरुएं दे, आखन लगा, "गुरु जी, माफ करी ओड़ेओ, इ'नें सुक्खें मेरा दमाग खराब करी ओड़े दा। यकदम सुख आई गे, इ'नें सुक्खें मेरी खोपड़ी खराब करी ओड़ी।" यकदम भी नहीं सुख औने चाहिदे बंदे गी, सुख भी आस्ता आस्ता औन ते ओह् खरे होंदे। "महाराज जी, मी ते स्वर्ग जाने लेई जग करदा, तुसें मिगी नरका ही भेजी ओड़ेआ, सप्प बनाई ओड़ेआ।" सप्प ते खोटी जोनी होंदी, सप्प ते सारी जोनियें चों नीच जोनी होंदी। "महाराज जी, माफी देई ओड़ो।" अगस्त मुनि ने आखेआ, "जा, हून तू हजारां साल सप्प बनी रौह्गा।" आखन लगा, "महाराज, मेरी सप्पा दी जोनी चों मुक्ति कदूं होग?" उन्नै आखेआ, "जिसलै तू सत्संग सुनगा ना, कुसै महापुरुष दी संगत कर, सत्संग सुनगा, तेरी सप्पा दी जोनी चों मुक्ति होई जाग।" ओह् राजा नहुंस दिखदा दिखदा सप्प बनी गेआ। सप्प भी निक्का नहीं बनेआ, अजगर सप्प। थुआड़े मेरे जेहा होंदा ते खरे कोई सपोलिया बनदा, पर राजा हा, राजे ने ते फिर बड्डा सप्प बनना। थुआड़े जेहा जां कोई मेरे जेहा होंदा ते खरे कोई निक्का जेहा सपोलिया बनदा। पदवी बड़ी उच्ची ही। अजगर सप्प बनेआ। अजगर सप्प ओह् होंदा जेह्ड़ा 6 म्हीने गी इक पासा परतोंदा। सप्प बनियै जंगलें च रौंह्दा हा, रोंदा रौंह्दा हा। हून शरीर सप्पा दा, बिच रूह जेह्ड़ी ऐ ओह् राजे दी, आत्मा राजे दी। रोंदा रौंह्दा, "भगवान, कदूं सत्संग मिलग?" जिसलै पंज पांडव बनवास कट्टा दे हे ना, ते इक दिन प्यास लग्गी, युधिष्ठिर ने भीमसेन गी आखेआ, "जा पानी लेई आ कुतों।" जिसलै भीमसेन पानी तुप्पन गेआ ते अग्गें ओह् सप्प बैठे दा पानिया दे कंढे। उस सप्पा ने भीमसेन गी साबता गै मूंहा च पाई लेआ। कैह्ली कि भीमसेन दा गै बाबा पड़दादा हा। भीमसेन च 10,000 हाथी दा बल हा, जिसी सप्पा ने साबता मूंहा च पाई लेआ। केड्डा सप्प होग, खादा नहीं अजे, इ'यां दाड़ें ख'ल्ल गै रक्खे दा। इन्ने धड़ी युधिष्ठिर आई गेआ। युधिष्ठिर महापुरुष हे, धर्मराज दा अवतार हे। जिसलै युधिष्ठिर ने दिक्खेआ भीमसेन गी मूंहा च पाए दा, अजे खादे दा नेईं, युधिष्ठिर सेही करी गेआ, एह् सप्प निं ऐ, एह् कोई देवता ऐ। सप्प थोड़े मेरे भ्राऽ गी खाई सकदा, मेरा भ्राऽ ते हाथियें गी संडी संडी मारदा हा, एह् सप्प होई गै निं सकदा। धर्मराज युधिष्ठिर ने पुच्छेआ, "महाराज जी, तुस कौन ओ? इस सप्प दे रूप विच कोई देवी देवता ओ?" उन्नै आखेआ, "इस सप्प दे रूप विच मी राजा नहुंस, तेरा गै कोई पड़दादा चड़दादा ऐ।" ते उन्नै आखेआ, "महाराज, तुस ते 99 यज्ञ कीते दे, इन्ने यज्ञ करियै तुस सप्प कि'यां बनी?" जग करने आह्ला बंदा ते भगवान दे घर जंदा ऐ, तुस सप्प कि'यां बनी गे?" उन्नै आखेआ, "जग ते करदा हा, पर अहंकार बड़ा हा मेरे च, अभिमान बड़ा हा। मैं ब्राह्मणें गी सताया, मैं ब्राह्मणें गी दुखी कीता, जेह्दे कन्नै मेरे पुन्न खत्म होई गे।" ब्राह्मण गी सताने कन्नै बंदे दे पुन्न खत्म होंदे, ते जिसलै पुन्न खत्म होंदे ते फिर बंदे उप्पर माड़े दिन औंदे। "मी ब्राह्मणें गी सताया हा, जेह्दे कन्नै मेरे पुन्न मुक्की गे, मी सप्प बनी गेआ।" धर्मराज युधिष्ठिर, तू धर्मराज दा अवतार आ, मिगी सत्संग सना ते मेरी मुक्ति कर। उसलै युधिष्ठिर ने सत्संग सनाया, राजे नहुंस गी मुक्ति देई ओड़ी। राजा नहुंस सप्प मरेआ, सप्पा चों इक राजा निकलेआ, सुन्ने दा मुकुट लग्गे, विमान च बैठा ते स्वर्ग गी चली गेआ। सुखदेव स्वामी सना दे, राजा, सत्संग मनुक्ख गी नहीं तारदा, सत्संग पशु पक्षियें गी तारी ओड़दा। सत्संग दी आवाज जेह्दे जेह्दे कन्ना च पौंदी, ओह्दा ओह्दा कल्याण होई जंदा। स्वर्ग कोलू भी केई गुणा अच्छा जेह्ड़ा ओह् सत्संग होंदा। उस राजे नहुंस दे वंश विच राजा जयाति आए। राजे जयाति ने भी बड़ी सेवा कीती ब्राह्मणें दी, साधुएं दी, बड़े यज्ञ, बड़े दान कीते। उस राजे जयाति दे वंश विच कृष्ण भगवान आए, मुरली आह्ला आया। राजे जयाति नहुंस दा पुत्र हा और राजे जयाति दे वंश विच गै भगवान कृष्ण आए। केह् गल्ल? राजा जयाति इन्ने पुन्न करदा हा कि अपने पुन्न दे बल कन्नै स्वर्ग च इंद्र दी कुर्सी पर बौंह्दा हा। दिक्खो, संत भगवान आए, सारे उंदा स्वागत करो। संत महाराज जी आए ने, संत भगवान, जय श्री राम। श्री राम जय राम जय जय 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 राम। सीताराम, बोलो सीताराम। सीताराम, बोलो सीताराम। राधे श्याम, बोलो राधे श्याम। राधे श्याम, बोलो राधे श्याम। सीताराम, बोलो सीताराम। सीताराम, बोलो सीताराम। राधे श्याम, बोलो राधे श्याम। जय राधे श्याम, बोलो राधे श्याम। सीताराम, बोलो सीताराम। सीताराम, बोलो सीताराम। राधे श्याम, बोलो राधे श्याम। राधे श्याम, बोलो राधे श्याम। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय श्री राम जय। सभी बोलो। जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। श्री राम जय राम जय जय राम। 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 साडी गली वल आ मुरली वालड़िया। किते साडी गली वल आ वालड़िया। तुस सुन के अपनी सनाओ मेरी वालड़िया। हरि बोल श्री राम। रोज मैं तेरे मंदर आवां। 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 रोज मैं तैनूं याद करावां। रोज मैं तैनूं याद करावां। नाल रोज पला मुरली वालड़िया। तेरे नाल रोज पला बंसरी वालड़िया। किते साडी गली वल आ वालड़िया। जय हो। मीठी मीठी ताली की सेवा करते हुए सभी श्री राधे। जय हो। अर्जुन वांगू कोल बिठा के। अर्जुन वांगू कोल बिठा के। वांग सुदामा गल नाल ला के। वांग सुदामा गल नाल ला के। अर्जुन वांगू कोल बिठा के। अर्जुन वांगू कोल बिठा के। वांग सुदामा गल नाल ला के। वांग सुदामा गल नाल ला के। सानू भी गल नाल ला मुरली वालड़िया। इक सानू भी गले नाल लाओ, हारां वालड़ेआ। इक साडी गली वल आओ, हारां वालड़ेआ। श्री राधे। हरि रोज मैं कोठे कागे उड़ावां। रोज मैं कोठे कागे उड़ावां। कागे उड़ावां नाले ओसियां पावां। कागे उड़ावां नाले ओसियां पावां। किते साडे भी, साडे भी घर डेरा पाओ, मुरली वालड़ेआ। किते साडे भी घर डेरा पाओ, हारां वालड़ेआ। किते साडी गली वल आओ, बंसरी वालड़ेआ। किते सुन के अपनी सुनाओ, मुरली वालड़ेआ। जय हो। जय हो श्री राधे। हरि बोल, जय हो। प्यार तेरे दी भुख बेशामा। प्यार तेरे दी भुख बेशामा। दे दर्शन दा सुख बेशामा। दे दर्शन दा सुख बेशामा। मुरली वालड़ेआ। सानू भी अपना बनाओ, हारां वालड़ेआ। साडी गली वल आओ, बंसरी वालड़ेआ। सुन के अपनी सुनाओ, हारां वालड़ेआ। हरि ओम श्री राधे। श्री राधे, बड़े भाव से गाइए, जय हो। रोज मैं तेरे सतसंग आवां। रोज मैं तेरे सतसंग आवां। रोज मैं तैनूं याद करावां। रोज मैं तैनूं याद करावां। जय हो। मुरली वालड़ेआ। दुख देना रोज भुलाओ, हारां वालड़ेआ। साडी गली वल आओ, मुरली वालड़ेआ। सुन के अपनी सुनाओ, बंसरी वालड़ेआ। राधे राधे गोविंद गोविंद राधे। राधे राधे गोविंद गोविंद राधे। राधे राधे गोविंद गोविंद राधे। श्री राधे राधे गोविंद गोविंद राधे। राधे राधे गोविंद गोविंद राधे। राधे राधे गोविंद गोविंद राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोपाल। गोविंद गोविंद राधे। राधे राधे गोविंद गोविंद राधे। राधे राधे गोविंद गोविंद राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे। हरि बोल। राधे राधे गोविंद गोविंद राधे। राधे राधे गोविंद गोविंद राधे। श्री राधे राधे गोविंद गोविंद राधे। राधे राधे गोविंद गोविंद राधे। श्री राधे राधे गोविंद गोविंद राधे। श्री वृंदावन बांके बिहारी लाल की जय। नारायण। राजे ययाति दे वंश विच भगवान कृष्ण ने अवतार लिया। खानदान दिक्खो, राजा ययाति इन्ने पुन्न करदा हा, इन्ने पुन्न कि अपने पुन्न दे बल कन्नै रोज स्वर्ग जंदा। और इंद्र भी अपनी कुर्सी छोड़ियै राजे गी अद्धे सिंहासन उप्पर बठांदा। जेह्ड़े पुन्न करदे ना, ओह् सुर्गा ही जंदे। धन कट्ठा करो, उस कन्नै पुन्न कट्ठे करो। अग्गें धन नहीं जाना, अग्गें पुन्न जाना। इक दिन इंद्र दे मना च बड़ी ईर्ष्या पैदा होई, मन बड़ा दुखी होया। अपने गुरु गी आखन लगा, "गुरु जी, एह् धरती दा राजा ते में सुर्गा दा राजा। एह् जिसले स्वर्ग च आंदा ते मेरी कुर्सी पर बौंह्दा ऐ, मेरा मन बड़ा दुखी होंदा।" जित्थूं सीधा ईर्ष्या ना, उत्थै शांति आंदी। स्वर्ग सीधा ईर्ष्या जाई पुज्जी। ईर्ष्या सिर्फ भगतें च नहीं, जेह्ड़े भगवान दे भगत होंदे, ओह् इस गंदा कोलू परे होंदे। भगवान दे भगत जेह्ड़े होंदे, वो मान रहित होते हैं और दूसरों को मान देकर खुश होते हैं। उ'नेंगी माने समाने दी भुक्ख गै नहीं होंदी, ओह् रज्जी गेदे होंदे। जिसले बंदे गी मान दी भुक्ख खत्म होई जाग, ईर्ष्या खत्म होई जाग। ईर्ष्या इक बड़ा बड्डा कोढ़ ऐ, अंदरा जलाइयै बंदे गी कोला करी ओड़दा। इंद्र गी ईर्ष्या पैदा होई, एह् धरती दा राजा मेरी कुर्सी पर बैठा। गुरु गी आखन लगा, "गुरु जी, मेरा बड़ा मन दुखी होंदा जिसलै मेरी कुर्सी पर बौंह्दा।" एह् कि'यां दोबारा स्वर्ग नहीं आवा? गुरु ने आखेआ, "इसी पुच्छ भी तू केह्ड़ा केह्ड़ा पुन्न करी आया?" जिसलै अपने पुन्न आपूं गिनियै दस्सग ते पुन्न खत्म होई जाने। सुना दे? जेह्ड़ा बंदा अपने मूंहा अपनी प्रशंसा करदा, ओह्दे पुन्न खत्म होई जाने। एह् चेता रक्खेओ। जेह्ड़ा बंदा अपनी तारीफ आपूं करदा, ओह्दे पुन्न खत्म। अपनी तारीफ आपूं नहीं करनी, कोई करदा रहा, अपनी प्रशंसा आपूं नहीं करनी। जे कोई पुन्न होई गेआ ते कुसै गी सनाना नहीं कि मैं पुन्न करी आया। पुन्ने गी छपालना। जे जिंदगी च तरक्की करनी, जेह्ड़े पुन्न छपालदे, ओह् बड़ी जल्दी तरक्की करदे जीवन दे विच। जे तुसें कोई सतवाह दे विच 500 रपेआ देई ओड़ेआ, 1000 रपेआ देई ओड़ेआ, ते कुसै गी सनाएओ नहीं ते मैं 1000 रपेआ दित्ता। सनाने कन्नै थुआढ़ा 1000 रपेआ बेकार होई गेआ। सुना दे? हां, कोई पाप होई गेआ ते ओह् सरेआम सनाना दुनिया गी कि में पाप करी आया, पाप खत्म होई गेआ। प्रायश्चित करने कन्नै पाप खत्म होई गेआ। जिस पाप दा पश्चाताप करो, ओह् पाप खत्म होई गेआ। राजे जयाति ने अपनी प्रशंसा आपूं कीती। इंद्र ने पुच्छेआ, "तू केह्ड़ा-केह्ड़ा पुन्न करी आया जेह्ड़ा मेरी कुर्सी पर बौह्ना?" आखन लगा, "में इन्ने राजसूय यज्ञ कीते, इन्ने अश्वमेध यज्ञ कीते, इन्ने ब्राह्मणें गी रोज रुट्टी खलांदा हा, इन्नियें गवें दी सेवा करदा हा, इन्नियां गवां दान करदा हा।" जिसलै गिनी-गिनी सनान लगा ते पुन्न खत्म, डिलीट होई गे पुन्न। जिसलै पुन्न डिलीट होई गे, इंद्र ने भुंगड़ी दा फड़ेआ ते संडियै ख'ल्ल मारी। स्वर्ग विच भी बंदा इन्ना चिर रौंह्दा जिन्ना चिर बंदे दे पुन्न होंदे। जिसलै पुन्न मुक्की जंदे ते अगले स्वर्गा चों धक्का मारदे ते फिर इस धरती पर आने पौंदे। सुना दे? स्वर्ग भी इक होटल ऐ। होटल आह्ले इन्ना चिर सेवा करदे जिन्ना चिर तुस पैसे देई जागे। जिसलै पैसे मुक्की गे ते अगले बाहर कड्ढी ओड़ने। इ'यां स्वर्ग। होटला च पैसे चलदे, स्वर्ग च पुन्न चलदे। राजे जयाति दे पुन्न खत्म होई गे। अपनी प्रशंसा आपूं करने कन्नै, अपनी तारीफ आपूं करने कन्नै। अपनी तारीफ आपूं कदें नहीं करेओ तुस। कोई करदा रवे ते 20 बारी करदा। हां, अपनी गलती गलती ऐ ते ओह् लोकें गी सनाओ कि एह् मेरे च एह् कमी ऐ, मेरे च त्रुटि ऐ। जिसलै तुस सनागे, थुआड़ी कमी खत्म, दूर होई जानी। राजा स्वर्ग च डिग्गी पेआ। उप्परा डिग्गा दा हा, जित्थे डिग्गा दा हा, उत्थे ब्राह्मण स्वाहा स्वाहा, उस साधु उत्थे होम करा दा। ब्राह्मणें दिक्खेआ कोई राक्षस आवा दा साढ़े यज्ञ च विघ्न पान। ब्राह्मणें मंत्र पढ़ेआ ते उप्पर टंगी ओड़ेआ। पुच्छेआ, "कौन ऐ भाई, परिचे दे।" उन्नै आखेआ, "नहुंस नंदन राजा जयाति।" पैह्ले लोक जिसलै परिचे दिंदे हे ते बाबे दा नां लैंदे हे, प्यो दा नां लैंदे हे, फिर अपना लैंदे। जि'यां राम गी पुछदे हे, "तुस कौन हो?" "रघुनंदन, दशरथ नंदन, श्री राम।" बाबे दा, पड़दादे दा, प्यो दा। अजकल प्यो जींदा होंदा ते पुत्तरा ने प्लेट अपनी लाई ओड़ी दी। भुक्खे बार-बार, प्रशंसा दे भुक्खे। पुच्छेआ, "कौन ऐ?" "नहुंस नंदन राजा जयाति।" उन्नै आखेआ, "राजा, तूं ते बड़े ग्यासन दित्ते दे सानूं, तेरे घर ते असें बड़ियां रुट्टियां खाद्धी दियां, तेरे घर ते बड़ी असें गवां दान करदा रेहा, तूं सुन्ना दान करदा रेहा, तूं कि'यां स्वर्गा च डिग्गी पेआ?" उन्नै आखेआ, "स्वर्ग विच जाइयै में इक गलती कीती, अपनी तारीफ आपूं करदा हा, अपनी प्रशंसा आपूं करदा हा, और जेह्ड़ा बंदा अपनी प्रशंसा आपूं करदा, ओह्दे पुन्न खत्म होई जंदे। पुन्न गै निं रेह् ते सुख बी चली गेआ।" ब्राह्मण ने आखेआ, "राजा, जे तू आखें ते तुगी फिर स्वर्ग भेजी ओड़ने आं, बड़ी तप ऐ साढ़े कोल।" उन्नै आखेआ, "स्वर्ग निं जाना।" कैह्ली? "स्वर्ग में दिक्खी आया, स्वर्ग विच बी दुख, भुक्ख ते ईर्षा, बैर, बरोध, ते जित्थे दुख, भुक्ख, ईर्षा, बैर, बरोध होवे, उत्थे शांति कि'यां मिलग?" सिर्फ ईर्षा, बैर, बरोध, दुख, भुक्ख संतें च निं होंदी। जेह्ड़ा असली संत होग, ओह् इस चीज कोलू परे होग। ओह् रब रब करदा सज्जनो, रब रब करने आह्ले गी कदें एह् चीजां सतांदियां निं। जे असें सता दियां ना, ते अजें अस रब रब असली हैनी करा दे, नकली करा दे। जेह्ड़ा असली रब रब करने आह्ला ऐ, उसी कदें बी दुख, भुक्ख, ईर्षा निं सता। ओह् एह्दे कोलू उप्पर उठी जंदा। आखदे उस समें, "महाराज जी, मिगी स्वर्ग निं भेजो, मिगी कोई सत्संग सनाओ जेह्दे कन्नै मेरी मुक्ति होई जाए।" पुन्न करने कन्नै सुर्गा गी जंदा ते सत्संग करने कन्नै भगवान दे घर जंदा। फिर अच्छी चीज केह्ड़ी ऐ, स्वर्ग जां सत्संग? स्वर्ग कोल बी बधिया जेह्ड़ा ओह् भगवान दी कथा ऐ। कथा सुनने आह्ला भगवान दे घर जाग, पुन्न करने आह्ला सुर्गा गी जाग। सुर्गा च इक दिन फिर धरती पर औग, पर जेह्ड़ा भगवान दे घर जाग, ओह् जिंदगी च कदें वापस निं औग। बोलो वृंदावन बांके बिहारी। उस राजे ययाति दे वंश विच भगवान कृष्ण आए, मुरली आह्ला आया। मथुरा विच इक राजा उग्रसेन होए, बड़ा भगवान दा भगत, बड़ा धर्मात्मा, बड़ा पुण्यात्मा राजा। राजा परीक्षित पुच्छा दे, "गुरु जी, इस राजे उग्रसेन ने केह्ड़े पुन्न कीते दे हे जेह्दे राज विच परमात्मा ने अवतार लेआ? परमात्मा दे दर्शन इ'यां होई जंदे?" एह् जेह्ड़ा राजा उग्रसेन ऐ, पिछले जन्म च कौन हा जेह्दे राज विच मुरली आह्ले ने अवतार लेआ? एह् कौन हा महाराज जी? सुखदेव स्वामी सना दे कि राजा, एह् जेह्ड़ा उग्रसेन राजा जेह्दे राज च भगवान कृष्ण आया, एह् सतयुग च राजा मरुत। उन्नै इक बारी यज्ञ कीता। महाराज जी, ऐसा पवित्र भावना कन्नै यज्ञ कीता, जिसलै ब्राह्मण आहुति दिंदे हे ते देवते हत्था च लैंदे हे। जिस दिन पूर्ण आहुति ही ना, जिसलै ब्राह्मण ने पूर्ण आहुति दा मंत्र पढ़ेआ ते यज्ञ कुंड विचों भगवान नारायण प्रगट होई गे। बोलो यज्ञ नारायण भगवान। इ'यै लेआ यज्ञ होया, मती पूजा नहीं करनी, थोड़ी करनी पर सैल करनी, साफ सुथरी करनी। पूजा बंदे गी सुख दिंदी। सामने भगवान प्रगट होई गे, आखन लगे, "राजा, तू बड़ी सैल मेरी पूजा कीती है, कोई वरदान मंग।" राजे मरुत ने आख्या, "प्रभु, मिगी एह् वरदान देओ कि मैं दोबारा राजा बनां ते मेरे राज विच तुस अवतार लैओ, रज्जी रज्जियै भी थुआड़े दर्शन करां।" भगवान ने आख्या, "ठीक है राजा, हून ब्राह्मणें समेत तू मेरे बैकुंठ गी चल। सतयुग त्रेता युग तू मेरे बैकुंठ च रहो, जिसलै द्वापर युग औग ते तू मथुरा दा राजा उग्रसेन होगा ते मैं कृष्ण होंगा, तेरे राज विच अवतार लैंगा, रज्जी रज्जियै मेरे दर्शन करी लै।" एह् राजा उग्रसेन, राजा मरुत। राजे मरुत दी गै जग दी बची दी समग्री कन्नै भगवान कृष्ण ने पांडवें कोलू यज्ञ करवाया। ओह् राजे मरुत दा बचे दा खजाना हा, जेह्ड़ा पांडवें यज्ञ कीता हा, कृष्ण भगवान ने कराया हा। जिदी बंसी आह्ला बांह फड़दा ना, ओह्दे कोलू भगवान बड़े बड़े बड्डे कम्म करवांदा। और कि'यां पता तुस लग्गग कि बंसी आह्ले ने मेरी बांह फड़ी दी? कि'यां पता लग्गग? जिसलै थुआड़े कोलू अच्छे कर्म होगन, ते समझी लैना मुरली आह्ले ने बांह फड़ी दी ऐ। जिस दिन तुस अच्छे कर्म कोलू दूर होई गे, ते भगवान ने बांह छोड़ी ओड़ी ऐ। एह् चेता रक्खेओ। जिदी ओह् बांह फड़दा, ओह्दे कोलू अच्छे कर्म करवांदा। पांडवें दी बांह फड़ी दी ही ना मुरली आह्ले ने। पांडवें कोलू एड्डा यज्ञ कराया, एड्डा यज्ञ कराया, 12 करोड़ ब्राह्मण रुट्टी खान आए। एड्डा यज्ञ होया, 12 करोड़ ब्राह्मण। ते हर ब्राह्मण गी सुन्ने दी थाली च रुट्टी, और जिस थाली च रुट्टी खानी, ओह् थाली ब्राह्मण दी। महाराज जी, बंसी आह्ला कन्नै होवे ते फिर बंदा भुक्खा नंगा रवे? नारायण। धर्मराज युधिष्ठिर ने आख्या, "भी इन्नियां थालियां मांजने दी व्यवस्था नहीं है। सुन्ने दी थाली, जिस थाली च ब्राह्मण रुट्टी खाग, ओह् थाली ब्राह्मण दी, ओह् गलास ब्राह्मण दी।" 12 करोड़ ब्राह्मण रुट्टी खान आया, 12 करोड़ सुन्ने दी थाली दान कीती। इक थाली चोरी होई। जिसलै खजाना चैक कीता, इक थाली घट्ट। राजा धर्मराज युधिष्ठिर आखन लगा, "केह्ड़ा चोर ऐ भई जेह्ड़ा थाली चोरी करी?" अरे यार, जेह्ड़ा 12 करोड़ थालियां दान करा दा, इक थाली लेई चिंता कैह्ली बनी? धर्मराज युधिष्ठिर ने सोचेआ, जिस राजे दे राज विच चोर पैदा होई, उन्न केईं चोर बनाई ओड़ी, चोरा ही फड़ो। जिसलै तलाशी ब्राह्मणें दी होई ते इक ब्राह्मण ने धोती दे विच इक थाली छपाली। बेचारा दो बारी रुट्टी खान बेही गेआ थाली दे लालच च। गरीब होना। राजा, एह् ब्राह्मण ऐ जिन्न थाली चोरी कीती। धर्मराज युधिष्ठिर आखन लगा, "मैं ब्राह्मण गी सजा नहीं देई सकदा।" क्यों? एह् ब्राह्मण ऐ, मैं खत्तरी आं। खत्तरी ब्राह्मण गी सजा नहीं देई सकदा। पर जे नेईं दित्ती ते मर्यादा जंदी ऐ। प्रहलाद कोल लेई चलो। प्रहलाद गी पुच्छेआ, प्रहलाद गी पुच्छेआ धर्मराज युधिष्ठिर ने, "महाराज, इस ब्राह्मण ने सुन्ने दी थाली चोरी कीती, इसी केह् सजा होनी चाहिदी?" प्रहलाद ने आखेआ, "धर्मराज युधिष्ठिर, सजा दा हकदार ब्राह्मण नहीं, सजा दा हकदार ओह् राजा जेह्दे राज विच जेह्ड़े गरीब ब्राह्मण रौंह्दे न। सजा उस राजे गी मिलनी चाहिदी, ब्राह्मण गी नहीं मिलनी चाहिदी।" कैसे राज है महाराज जी? राजा उग्रसेन मथुरा दा राजा हा, बड़ा अच्छा राजा हा, बड़ा धर्मात्मा राजा हा, बड़ा गै पुण्यात्मा राजा, इक नंबर दा भगत। भगत ते ओह्दे राज विच बंसी आह्ला अवतार लाया दा। बंसी आह्ला इ'यां लब्भी जंदा। राजे उग्रसेन दी पत्नी दा नां हा पवन रेखा। इक दिन घर आह्ली आखन लगी, "राजा, जदूं तू ब्याह कीते दा, मिगी सैर सपाटा नहीं कराया। तू सारी दिन व्यस्त रौह्ना होन्ना समाज सेवा विच।" राजा आखा दा, "देवी, मैं राजा, राजा प्रजा दा सेवादार होंदा। जे मैं तुगी खुश करना ते प्रजा दुखी होंदी ऐ, ते जे प्रजा गी खुश करना ते तू दुखी होनी ऐ। मी प्रजा दा सेवादार आं, मैं प्रजा दी सेवा करनी।" रानी आखन लगी, "मिगी हैनी घुमाना।" उन्नै आखेआ, "मिगी टैम गै हैनी।" ईमानदार बंदे गी कुत्थै टैम, महाराज? उस्सा समें रानी नाराज होई। ते पक्की गल्ल ही महाराज, जे ब्याह करियै जनानी घुमाओ नेईं ते तलाक भी होई जाए, एह् भी चैक करी लैओ। होए दो त्रै तलाक मेरे सामने। ब्याह करियै जे साल इक जनानी कोई सैर सपाटा नेईं कराओ, कोई देहरादून, कोई मंसूरी, कोई बिंद्रावन नेईं लेओ ते तलाक भी होई जंदे। बड़े होआ दे नी। ते जेह्ड़े अमीर लोक जा दे, कोई बम्बे जा दा, कोई मंसूरी जा दा, कोई वृंदावन जा दा घूमन, ते जेह्ड़े गरीब न बेचारे, ओह् काठगढ़ गै मत्था टेकियै ते आई जंदे। जां गलत गल्ल ऐ, पर घुमाना जरूर। रानी नाराज होई गेई। रानी ने रथ कड्ढेआ, कल्ली गै चली पेई। घूमा दी ही, इक जंगला च जा दी, दूए च, दूए च जा दी, त्रिये च। उस जंगल विच इक द्रुमलिक नां दा राक्षस रौंह्दा हा। ओह् मायावी, माया कन्नै कोई रूप बनाई लैंदा। उस द्रुमलिक नां दे राक्षस ने दिक्खेआ, इन्नी सुंदर स्त्री कौन ऐ? एह् ते रानी ऐ मथुरा दी। उन्न राजे उग्रसेन दा रूप बनाया राक्षसा ने। रानी दा पतिव्रता धर्म नष्ट करी ओड़ेआ। जिसलै रानी गी पता लग्गा कि मेरा पति ऐ नी, एह् राक्षस ऐ, रानी श्राप देन लगी। उन्नै आखेआ, "तेरा श्राप नहीं लग्गना, क्योंकि तू पतिव्रता नहीं।" पतिव्रता हा माता सीता। 1 साल रावण दी लंका च रेही। ओह् रावण जिन्न देवते बंदी बनाए दे हे, जुर्त नहीं पेई रावण दी कि मैं सीता दे लागे चली जां। सीता इ'यां कक्ख चुकदी ते रावण गी अग्ग लग्गी जंदी। तू पतिव्रता नहीं ऐ, तेरा श्राप नहीं लग्गना, पर जा इस गर्भ गी सुट्टेआ नहीं, औने आह्ले समें च इक बड़ा शूरवीर राजा होग। रानी घर आई गेई, राजे गी निं सनाया। ओह् साला बाद इक पुत्तर पैदा होया, जेह्दा नां पापी कंस होया। कंस राजे दा पुत्तर नेईं, कंस इक राक्षस दा पुत्तर ऐ। जिसलै कंस दा जन्म होया, धरती कंबी, धरती पर भुचाल आया, मंदरें च मूर्तियां रोन लगी पेइयां, अपशकुन होआ दे, हाहाकार होई। जिस दिन कोई पापी बंदा जमदा, उस दिन धरती पर भुचाल आंदा, धरती कंबदी। कंस जम्मेआ ते धरती कंबी। राजे उग्रसेन ने जोतशीकार बुलाए, पंडित बुलाए, "पंडित जी, दिक्खो, मेरे घर पुत्तर होया, पंचांग खोलिए ग्रैह् दिक्खो।" उन्नै आखेआ, "राजा, एह् बड़ा पापी ऐ, एह्दे राज बिच हजारां गवां रोज बढोनियां, हजारें गवें दे रोज बध होने एह्दे राज बिच। एह्दे राज बिच यज्ञ बंद होई जाने, हवन बंद होई जाने, पूजा पाठ बंद होई जानी। इस करियै राजा, चुप करियै इसी जमदे गी मारी ओड़ ते गल्ल खरी आ।" राजे ने, उग्रसेन ने लकड़ी दा संदूख लेआ, संदूखा च पाया ते जमना रुढ़ी ओड़ेआ। अपने आह्ला मारी ओड़ेआ, पर ओह् मरेआ नेईं ऐ। वसुदेव दे पिता सुरसेन ने उसी लेआंदा। कंस गी कु'न पालेआ? वसुदेव दे पिता ने। जिसलै कंस 8 सालें दा होया, इक दिन नारद आए। नारद ने आखेआ, "कंस, तू पता कोह्दा पुत्तर आ? तू ते मथुरा दे राजे उग्रसेन दा पुत्तर आ। तेरे पिता ने ब्राह्मणें दे आखे लग्गियै तुगी जमना रोढ़ी ओड़ेआ हा।" कंस गी गुस्सा चढ़ी गेआ अपने पिता उप्परा। उस्सै मौके गेआ जेला बिच, राजपाट बिच अपने पिता गी बाह्मां दा फड़ेआ, संडियै परे मारेआ, जोरा कन्नै राजा बनी अपने प्यो गी जेला च रक्खी ओड़ेआ। पैह्ला पाप केह् कीता? अपने पिता गी जेला च बंद कीता। फिर आखन लगा, "जित्थे जित्थे ब्राह्मणें दियां बस्तियां लभदियां न, अग्ग लाइयै ते फूकी ओड़ो, कोई ब्राह्मण लब्भना नहीं चाहिदा। इ'नें ब्राह्मणें मिगी मरवाया।" नारायण, हाहाकार मची गेई। यज्ञ बंद होई गे, हवन बंद होई गे, पूजा पाठ बंद होई गेई। महाराज जी, बुरा हाल। इन्ने चिरा गी धरती माता रोंदी रोंदी देवतें गी कन्नै लेइयै ब्रह्मा कोल गेई, ब्रह्मा गी लेइयै कन्नै भगवान कोल गेई। भगवान ने आखेआ, "चिंता नहीं करो, देवकी दा अठमां पुत्तर बनियै मैं आवा दा। इस धरती पर मैं पाप दा नाश करगा और धर्म दी स्थापना करगा।" उद्धरा कंस ने सोचेआ कि सारे लोक मिगी पापी आखा दे न, चलो हुन शैल कम्म करचै। कंस लोकें दियां कुड़ियां ब्याहन लगी पेआ। देवकी दा रिश्ता वासुदेव कन्नै कराया, अपने हत्थें कन्यादान कीता। देवकी जेह्ड़ी कंस दी भैन लगदी ही, चाचे दी कुड़ी ही, अपने हत्थें देवकी दा रिश्ता कराया, अपने हत्थें कन्यादान कीता। फिर इन्ना ज्यादा कि रथ चलान लगी पेआ देवकी वसुदेव गी पिच्छे बठाइयै। देवते उप्परा दिक्खा दे हे बदलें दे ओह्ले, उन्नै आखेआ, "ओ पापिया, 100 चूहा खाइयै बिल्ली गंगा जा दी।" सारे देवतें आकाशवाणी कीती, "ओ पापी कंस, जिस देवकी दा डोला तू अग्गे लेइयै जा दा, इस देवकी दा अठमां पुत्तर, तेरी मौत होनी, तेरा काल होना।" आकाशवाणी सुनी कंस ने उस्सै मौके रथ रोकी ओड़ेआ। आखला, "देवकी दे पुत्तरा हत्थें मरना, मैं देवकी गी मारी ओड़ङ ते पुत्तर कुत्थों होग?" पापी बंदा मौत कोलू बड़ा डरदा, पापी बंदे गी मौत बड़ा डरांदी। और जिस बंदे ने अच्छे कर्म कीते दे ना, मालक दा भजन कीते दा, उसी मरने दा डर नहीं होंदा। उस्सै समें महाराज जी देवकी गी बालें दा फड़ेआ, रथा परा ख'ल्ल सुट्टेआ। इन्ने धड़ी वसुदेव ने आखेआ, "कंस, मड़ा एह् देवी ऐ, तेरी निक्की भैन ऐ, स्त्री ऐ, इसी मारगा तेरी लोकें निंदेआ करनी, ते निंदेआ मौत कोलू भैड़ी होंदी। तू जेला च डक्की ओड़, मैं देवकी दे जिन्ने पुत्तर होङन सारे तुगी सौंपी ओड़ङ।" कंस ने देवकी वसुदेव गी मथुरा दी जेल च डक्की ओड़ेआ। साला बाद इक पुत्तर होया, वसुदेव ने चुक्केआ, कंस गी दित्ता। पैह्ले ते कंस ने छोड़ी ओड़ेआ, पर नारद ने सोचेआ जे सुधरी गेआ ते भगवान ने औना नहीं। छे पुत्तर देवकी दे मारी ओड़े, जमदे। इ'यां बच्चा इ'यां फड़दा हा ते पत्थरा पर छंडी छंडी मारदा हा। इन्ना चिर बच्चे गी मारदा रौंह्दा हा, जिन्ना चिर बच्चे दे प्राण नेईं निकलदे। एड्डा पापी बंदा हा। जमदे बच्चे जेह्ड़े प्राण लेई लैंदा। छे पुत्तर मारी ओड़े। सतमीं बारी भगवान ने शेषनाग गी भेजेआ, बलराम गी भेजेआ। इक दिन भगवान ने योग माया गी बुलाया, "हे योग माया, देवकी दे गर्भ विचों शेषनाग गी कड्ढ ते रोहिणी दे गर्भ विच छोड़, कुसै गी पता नहीं लग्गे। फिर तू यशोदा दे घर कन्या बन ते मैं देवकी दे घर कन्हैया बनां।" जोग माया आखन लगी, "प्रभु, कम्म बड़ा बड्डा, पर मैं वरदान लैना।" भगवान ने आख्या, "मंग वरदान।" जोग माया आखन लगी, "प्रभु, बाकी युगें च थुआड़े पुजारी ज्यादा होंदे हे ते मेरा कोई बिरला होंदा हा। पर एह् जेह्ड़ा चौथा युग कलयुग आवा दा, एह्दे विच मिगी वरदान देओ कि कलयुग विच सब दुनिया माया दी पुजारी होई जाए, राम कृष्ण दा पुजारी कोई 100 चों इक रेही जाए। सब लोक माया, माया दी मरन। कलयुग च हर बंदे दा रिश्तेदार माया गै होग। गुरु भी लोक कलयुग च उसी बनागन जेह्ड़े मायाधारी होगन। भैनां भ्राऽ भी उसी बनागन जेह्ड़े मायाधारी होगन। गरीब गी भैनां भ्राऽ भी छोड़ी ओड़गन। मां प्यो भी उस पुत्तरा च जाइयै टकाना करगन जेह्ड़ा कोई अमीर होग। हर बंदा कलयुग च माया गै माया करियै मरग, राम राम करियै कोई नहीं मरग। बच्चे कोलू लेइयै बुड्ढे सिरा दिक्खो, माया, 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 माया करियै मरा दी ऐ दुनिया। राम राम करियै कोई बिरला। सब दुनिया माया दी पुजारी होई गेई, राम दा पुजारी कोई नहीं रेहा। नारायण। उस्सै समें जोग माया ने शेषनाग गी कड्ढेआ, रोहिणी दे गर्भ च छोड़ेआ। सवेरे देवकी रोआ दी, गर्भ हैनी। देवकी रोआ दी, कंस गड़ाके मारी मारी हस्सा दा। पापी बंदा पाप करदे बड़ा खुश होंदा, आखा दा, "मेरे कोलू डरदे देवकी दे गर्भ डिग्गा दे।" अठवीं बारी फिर स्वयं नारायण आउन लगे, स्वयं भगवान दा अवतार होन लगा। आहा हा, जिसलै अठवीं बारी भगवान ने औना हा ना, इस धरती माता ने श्रृंगार करी लिया। ये धरती माता भगवान दी पत्नी है। इस धरती पर अपने आप फुल्ल खिली गे, इस धरती पर हरियाली छाई गेई, इस धरती पर वृक्षें गी फल लग्गी गे, नदियें दे जल निर्मल होई गे, तलाएं दे जल साफ होई गे। महाराज जी, सारे ग्रैंह् शुभ होई गे। बड़ा सुंदर वातावरण बनी गेआ जिसलै भगवान ने आना हा। कंस सौंदा नहीं ही, दिन रात जागदा रौंह्दा हा, इ'यै गांदा रौंह्दा हा, "काला काला मुरली वाला, काला काला मुरली वाला, मैं कुतै भुल्ली नहीं जां, मैं मारना।" पैह्रेदार लाई ओड़े, गेटें गी ताले लाई ओड़े, सतमीं कोठड़ी च जाई डक्के दा देवकी वसुदेव गी। महाराज जी, बुधवार, द्वापर युग, कृष्ण पक्ष, भाद्रों महीना, अष्टमी तिथि, ठीक राती दे 12 बजे भगवान कृष्ण ने जेल दे विच अवतार लिया। बोलो बाल कृष्ण लाल। जय। हुन भगवान औने आह्ले ने, तुसें भगवान दा स्वागत करना बड़ी धूमधाम कन्नै। उसलै भगवान मथुरा च आए हे, ते समझी लैओ इ'यै मथुरा, ते तुस गै ब्रजवासी ओ। तो हुन भगवान दा अवतार होना, भगवान औने ने, बाकी कथा हुन तुसें कल सनागे, कृष्ण लीला। तो भगवान दे आने उप्पर तुसें भगवान दा स्वागत करना, भगवान दे दर्शन करने, फिर ओह्दे बाद च भगवान दी पवित्र आरती करगे। शैल। 2, 4, 5 मिनट नच्ची लैओ, फिर ओह्दे बाद च। ठंड लग्गा दी ऐ, थोह्ड़ा भखी जाओ, क्योंकि गर्म होए दे होगे ते रुट्टी बी अग्गें गर्म मिलग ते मेल होई जाग। जय राम।